گفتگو ڪنداسين هن سال جي بجيٽ جي. اوهان سڀ ان شيء کان واقف آهيو ته جيڪو هي سال رهيو آهي، معاشي لحاظ کان تمام ڏکيو سال رهيو آهي. نه رڳو هي سال بلڪه ان کان جيڪو گذريل سال رهيو آهي، اهو به اسان ڏٺو آهي ته ان ۾ اسين ڏٺو آهي ته سياسي صورتحال هجي، معاشي فرنٽ هجي، تمام گهڻيون ڊولپمينٽس به ٿيون آهن ۽ تمام گهڻي ڏکي صورتحال به اسان کي نظر آئي آهي. تمام گهڻو چئلينجنگ هي سال رهيو آهي ۽ بدستور حالتون ساڳيون ئي آهن، ان ۾ ڪو خاص فرق نه آيو آهي ۽ اهڙي ماحول ۾ جيڪا هي بجيٽ اچي پئي ان حوالي سان ايڪسپرٽس هجن، عام ماڻهو هجي، ڪجهه گهڻيون اميدون هن بجيٽ مان نه پيا رکن پر ان سان گڏوگڏ جيڪي انگ اکر ظاهر ٿيا آهن، ظاهر آهي جيڪي ايڪسپرٽس آهن اهي وڌيڪ اسان کي بهتر سٺي طريقي سان سمجهائيندا ته اهي انگ اکر ڇا چون ٿا ۽ ايندڙ جيڪو سال هوندو ڪهڙي ريت اهو گذريل سال کان ڪجهه بهتر هوندو، گذريل سال جهڙو ئي هوندو يا اسان چئي سگهون ٿا ته ڪجهه بهتر انڊيڪيٽرز اسان کي هن سال ۾ نظر ايندا. پنهنجي گفتگو جو آغاز ڪنداسين. اوهان کي اها به سڌ آهي ته ڪيبينيٽ جو اجلاس ٿيو آهي جنهن ۾ نئين مالي سال جي جيڪا بجيٽ آهي ان جي منظوري ڏني ويندي. پرائم منسٽر صاحب اهو اعلان ڪيو آهي ته ڪجهه دير کان پوء انهن جي هڪڙي اسپيچ به ٿيڻي آهي ۽ ان کان پوء نئين مالي سال جي بجيٽ جنهن ۾ ٻڌايو پيو وڃي ته 6000 ارب روپين جو خساري واري اها بجيٽ آهي جيڪا ڪجهه دير کان پوء پيش ڪئي ويندي. ان حوالي سان به تفصيلي ڳالهائينداسين. ڪالهوڪي ڏينهن تي اقتصادي سروي جاري ٿيو ۽ اعتراف ڪيو ناڻي واري وزير معاشي هدفن ۾ ناڪامي جو اهو به ڄاڻايو ته جيڪا مهانگائي رهي آهي ۽ قرضن ۾ تمام گهڻي واڌ ٿي آهي، ان سان گڏوگڏ زراعت ٻڌايو ويو ته زراعت متاثر رهي، ايڪسپورٽ، سيڙپڪاري ۾ گهٽتائي آئي ته مجموعي طور تي جيڪا سروي اسان جي سامهون آئي اها جيڪي انڊيڪيٽرز هئا اهي تمام ڊس اپوائنٽنگ انڊيڪيٽرز هئا. هي سال ڇا کڻي اچي ٿو، ان بجيٽ ۾ وڌيڪ ڇا هوندو، ڪي نيون شيون به هونديون، ان تي اڄوڪي پروگرام ۾ ڳالهائينداسين. جيڪو پينل مون سان گڏ موجود آهن جو تعارف اوهان سان ڪرايان ٿي. مون کي جوائن ڪيو آهي ناظرين ڪراچي اسٽوڊيو ۾ سينيئر صحافي آهن تجزيه نگارن منظور چانڊيو صاحب. منظور صاحب welcome ڪيان ٿي اوهان کي پروگرام ۾. ان کان سواء ناظرين مون سان گڏ اڄوڪي پروگرام ۾ موجود آهن اسد علي شاهه صاحب، پاڻ ناليوارا معاشي ماهر آهن. ان سان گڏوگڏ ڊاڪٽر اختيار بيگ صاحب آهن. مرزا اختيار بيگ صاحب ناليوارا صنعتڪار آهن، معاشي ماهر آهن، وڊيو لنڪ ذريعي اڄوڪي پروگرام ۾ شريڪ آهن ۽ ڊاڪٽر محمد علي پاشا صاحب آهن، پاڻ معاشي ماهر آهن، جيڪي پڻ مون سان گڏ اڄوڪي پروگرام ۾ وڊيو لنڪ ذريعي شريڪ آهن. اوهان سڀني کي ڀليڪار چوان ٿي هن پروگرام ۾ ۽ اوهان سڀني جي اجازت سان اسد علي شاهه صاحب کان آغاز ڪيون ٿا گفتگو جو. شاهه صاحب، انڊيڪيٽرز جيڪي آهن اسان جي سامهون آهن ۽ ڪجهه گهڻي اميدون اوهان سان به جڏهن جڏهن مختلف پروگرامز ۾ ڳالهه ٿي ته اوهان به جيڪا شيء ظاهر ڪئي ته ڪي گهڻيون اميدون نٿيون رکي سگهجن ته هاڻي ڪجهه دير کان پوء بجيٽ باضابطه پيش ٿي ويندي، ڪيئن ڏسو پيا ان بجيٽ کي؟ جي وڏي مهرباني ناجيه، پهرين ڳالهه ته اها آهي ته جيئن توهان چيو جيڪو هن هي سال جيڪو هلي رهيو آهي هن جا جيڪي انڊيڪيٽرز آهن ۽ جيڪا صورتحال آهي اها worst possible worst in the history of the country آهن آلريڊي ۽ اڳتي به صورتحال مان سمجهان ٿو ته ائين ئي رهندي ۽ ان کان وڌيڪ مون کي خراب نظر اچي ٿي پئي هي جيڪا ۽ جيڪو انگ اکر اڪنامڪ سروي ۾ آيو آهي ان ۾ ٻڌايو ويو آهي ته 0.3% جي گروٿ آهي پر اهو نون مهينن جي بيسس تي آهي. ايڪسپيڪٽيشن اها آهي منهنجي ته هي نيگيٽو گروٿ ٿيندي هن سال جيڪو هلندڙ سال آهي. مان بجيٽ تي اڃا نٿو اچان. اهو گهٽ ۾ گهٽ 2 to 3% it will be worst year worst than جيڪو ڪووڊ وارو سال هيو ان کان به وڌيڪ خراب صورتحال آهي ۽ انفليشن توهان کي خبر آهي ته هاڻي منٿ ٽو منٿ 40% آهي سو اسٽيگفليشن چوندا آهن ان کي ته انفليشن هائيسٽ آ ۽ گروٿ جيڪو آهي نيگيٽو آ ڪانٽريڪشن آ ۽ ان سان گڏ بجيٽ جيڪڏهن ڏسان ۽ ان کان علاوه ايڪسٽرنل ساورن ڊيفالٽ جو جيڪو خطرو آ اهو پنهنجي جاء تي بيٺو آ ۽ I M F programme suspended آ مونکي نٿو لڳي ته I M F programme revive ٿيندو 3 جون تائين ۽ موسٽ لائيڪلي هي بجيٽ جيڪا ڏني ٿي وڃي اها ڪجهه پاپولسٽ بجيٽ آهي، ڪجهه I M F سان جيڪي فگرز آهن، ڪجهه شيون ان جي حساب سان آهن، اها مڪس بجيٽ هوندي منهنجي خيال ۾ پر اها به مان نٿو سمجهان ته هڪڙي ريئلسٽڪ بجيٽ هوندي، ڇا جي لاء جو گورنمينٽ کي اليڪشن ۾ وڃڻو آهي ته ڪجهه پاپولسٽ ميجرز به ڏنا ويندا، ڊولپمينٽ ايڪسپينڊيچر جيڪو ڏيکاريو وڃي ٿو پيو اهو منهنجي خيال ۾ نه ٿي سگهندو ۽ موسٽ لائيڪلي جيڪڏهن حڪومت کي ڊيفالٽ کي اوائڊ ڪرڻو آ ته first quarter ۾ I M F ۽ international جيڪي ادارا آهن انهن سان گڏ ڪري پاڪستان کي پنهنجو ڊيٽ ري اسٽرڪچرنگ ۽ ري پروفائلنگ ۾ وڃڻو پوندو ۽ اهو ڪافي پينفل پروسيس ٿيندو آهي ۽ جيڪڏهن اهو ڪامياب ٿئي ٿو ته ان صورتحال ۾ به جيڪو آهي آسٽيرٽي ميجرز جيڪي آهن وڌيڪ ڪرائيندا جيڪي لينڊرز آهن سو مان کي مان سمجهان ٿو ته اڳتي گروٿ جي ته ڪا اميد ڪونهي جيڪو 3.5% گروٿ چيو ٿو وڃي اڳي سال اهو مون کي نٿو لڳي زيرو گروٿ هوندي ٿي سگهي ٿو اڳئين سال به نيگيٽو گروٿ هجي. سو ان امپلائمينٽ جي صورتحال جيڪا آهي اها جيڪا ٻڌائي وئي آهي اها ته بلڪل غلط آهي 6.2% اڪنامڪ سروي ۾ اهو چيو ٿو وڃي جيڪو انڊپينڊنٽ اڪانومسٽ آهن ته آلريڊي 10 11% آهي ان امپلائمينٽ سو وڌيڪ ان امپلائمينٽ انفليشن پاڻ ئي گورنمينٽ جيڪو آهي 21% جيڪو آهي پروجيڪٽ ڪري ٿي پئي سو تنهن ڪري هي بجيٽ جيڪا آهي هي ته پروويزنل هوندي يا سسٽينيبل نه هوندي جيڪا به ڏيندا ڇا جي لاء جو جيستاڻي توهان عالمي ادارن سان ۽ I M F سان ڪليئر نٿا ڪيو ته اڳتي هلي ٻيو ڪو چارو ڪونهي جيڪو اسان کي ايڪسٽرنل ڊيٽ جي ريپيمينٽ ڪرڻي آهي ته ڊيٽ ري پروفائلنگ ري اسٽرڪچرنگ يا وڏو هڪڙو I M F programme کپندو اسان کي سو ان جي ڪري ئي مان ان کي بجيٽ جا جيڪي انگ اکر ۽ جيڪو ايسٽيميٽس آهن ان کي ايڏي اهميت ڪون ٿو ڏيان هي this is just to fulfil the requirement of the law ۽ ڪجهه پاپولسٽ ميجرز ۽ ڪجهه فارميلٽي پوري ڪرڻ واري ڳالهه آهي. ٺيڪ شاھ صاحب ته ڪجهه فارميلٽي پوري ڪرڻ واري ڳالهه آهي جيئن اوهان فرمايو ته اليڪشن جو سال به آهي ته ڪجهه پاپولر ميجرز به اسان کي نظر ايندا ۽ ريئلسٽڪ بجيٽ هي گهٽ هوندي بيگ صاحب آپ اگري ڪرتي هين اس سي پهلي به جب هماري بات هئي تو آپ ني يه فرمايا ٿا ڪي بڙي اسپيس نا هوني ڪي برابر هي اور ڪجهه به ايڪسپيڪٽ ڪرنا يا ڪجهه اميدين رکنا يه اس وقت تو يه هي هوگا ڪي وو ايڪ ريئلسٽڪ سچويشن نهين هوگي آپ ڪيا ڪيسي ديکتي هين اس بجيٽ ڪو شاه صاحب ڪو آپ ني سنا وو مڪس بجيٽ قرار the رهي هين اس ڪو آپ ڪيا ڪهين گي اس پر. ديکهي پهلي تو مين آپ ڪي يارداشت ڪي مبارڪباد پيش ڪرتا هون يس هي مين ني لفظ يوز ڪيا ٿا ڪي اس بار اس بجيٽ مين ڪوئي اسپيس نهين هي اور ڪوئي مراعات يا ڪوئي انسينٽيوز اس طرح ڪي چيزين جس ڪو آپ غريب ايڪ عام آدمي ڪي ليي بهتري ڪهه سڪتي هين هرگز اميد نه لگائين. मैं असद अली शाह साहब हमारे दोस्त हैं, मैं उनसे 100% एग्री करता हूँ। जो बातें उन्होंने कही हैं और जितना मैं समझा हूँ, मैं उनसे 100% मुत्तफ़िक़ हूँ। देखें, इस बजट में ये जून के महीने में इन्होंने करना था, बुक्स क्लोज और नई बुक्स ऑफ अकाउंट्स खोलनी थी, तो वो इन्होंने ये कराया, but they had nothing to offer. उनको कोई शोकेस करने के लिए किसी एक शोबे में कोई ऐसी चीज़ नहीं है जो वो बतला सकें ताज लगा के। आपकी देखें नेगेटिव ग्रोथ जीडीपी की है, बिल्कुल है। आप बात कर रहे थे 6% की, दूर दूर तक अब आइंदा 2-3 साल मुझे नहीं नजर आ रही। जो नेक्स्ट टारगेट है 3.5% का कह रहे हैं, नेवर। उसके बाद एग्रीकल्चर सेक्टर में डिसअपॉइंटमेंट, सर्विस सेक्टर में डिसअपॉइंटमेंट, मैन्युफैक्चरिंग सेक्टर में डिसअपॉइंटमेंट, किसी के हदफ नहीं हासिल हुए और तीनों सेक्टर की इन्होंने 3.5% और 3.4% अपने हदफ रख दिए। तो भाई किस बुनियाद पर रखे हैं आपने? कौन से ऐसे रातों रात रिफॉर्म्स कर दिए हैं कि हमारी एक्सपोर्ट भी बढ़ जाएगी और हमारी एग्रीकल्चर की जो मेन कोर क्रॉप्स हैं उनकी भी प्रोडक्शन बढ़ जाएगी? कोई रोड मैप है नहीं। जहाँ तक सवाल है इनका रेवेन्यू का, देखें पहली बार ये चीख चीख के बैलेंस शीट कह रही है कि 14,700 अरब रुपए आपके टोटल जो है वो बजट है उसका वॉल्यूम, और उसमें 7,000 अरब का तकरीबन डेफिसिट है, खसारा। यही बजट चीख चीख के ये कह रहा है कि 14,700 अरब रुपए में 7,300 अरब आपको डेट और आपके मार्कअप के हैं। तो जब ये वहां चले गए तो इतने ही पैसे इनके पास सूबों को फंड्स देने के बाद, जो 18 अमेंडमेंट हुआ, जो सूबों को फंड्स देने हैं वो देने के बाद इतने ही पैसे इनके पास बचते हैं कि ये बमुश्किल इंटरेस्ट एंड लोनों की पेमेंट कर दें, कर्जों की पेमेंट कर दें। तो इसके माने उसके बाद की जितनी चीज़ें कि हुकूमत चलाना है और जो आप दूध की नहरें पाना चाहते हैं, जो वोट बैंक भी लेना है, रिफॉर्म्स भी लाने हैं, आपने वो सब पैसे जो है वो कर्जे लेके करेंगे, फिर इसके माने कर्जे पे कर्जा और वो कर्जा सूद देने के लिए। तो ये एक विशस सर्किल है। आईएमएफ का जहाँ तक है, मुझे दूर दूर तक उससे एग्रीमेंट अभी नज़र नहीं आ रहा है, क्योंकि एक हमारी अप्रोच टू आईएमएफ वो इतनी फ्रेंडली या इतनी प्रैग्मेटिक मुझे नहीं नज़र आई और दूसरे हमने कोई ऐसी लॉबिंग भी नहीं कर पाए कि जिसकी वजह से अंकिल सैम या वो इदारे जिनका इन्फ्लुएंस है, वो ममालिक जिनका इन्फ्लुएंस है, हमें कुछ वेवर वगैरह दिलाते जैसे पहले मिलते रहे। इस बार 1998 की तरह जो हमने एटॉमिक एक्सप्लोजन किया था, फिर आईएमएफ के पास गए थे, आईएमएफ ने एक वेवर नहीं दिया था नाजिया, एक। उसने कहा, ये सब चीजें करें तो फिर आना हमारे पास। और इस बार भी उन्होंने इससे ज्यादा रगड़ा लगवाया। तो मेरे कहने का मकसद ये है कि देखें, दो तीन चीजें इनको रिफॉर्म्स करनी होंगी एक बैलेंस बजट बनाने के लिए। ये एडॉक मेजर्स हैं और मुझे हंसी आती है इसमें सुन के, आपने एक नॉन फाइलर बना दिया। नॉन फाइलर दुनिया में कैटेगरी नहीं होती, फाइलर होता है या एवेडर होता है। आपने उसको रेगुलराइज भी कर दिया नॉन फाइलर बना के और टैक्स उस पर शरह बढ़ा दी। उसको और क्या चाहिए? वो क्यों टैक्स रिजीम में नॉर्मल आए और अपनी एसेट्स डिक्लेरेशन, ये वो सब कुछ करे? उन्होंने हमारा वो जो था हेलो। जी बेग साहब, ठीक। बेग साहब, आप हमारे साथ लाइन पर ही रहे, गुफ्तगू को जारी रखते हैं। मियाँ अज़ीम साहब हैं, मुस्लिम लीग नून जा नाज़रीन सीनियर अॻवान आहिनि। उन्हनि पिणु असांखे हिन प्रोग्राम में जॉइन कयो आहे, उन्हनि खे बि भलीकार चऊं था। मूंसां गॾु मंज़ूर चांडियो साहिबु, डॉक्टर मोहम्मद अली पाशा साहिबु आहिनि। मंज़ूर साहिबु, हाणे एक्सपर्ट्स खे तव्हां ॿुधो पिया, बाक़ी ॿियनि पैनलिस्ट खे बि असीं ज़रूरु ॿुधूं था, पर सभिनी जी जेका राय अचे थी साम्हूं, हुन में को घणो फ़र्क़ु न पियो अचे। हू ॼाणाइनि पिया त जेके ॾुखे में ॾुखिया साल, ऐं ताज़ो मिसाल ॾियनि पिया कोविड वारे साल जो, त उन कोरोना वारे साल में बि अहिड़ी हालत न हुई मुल्क सां या मुआशी हालत अहिड़ी न हुई, पर हाणे त सफ़ा ख़राबु हालत आहे। छा चवंदो मां? ॿोॾि बि आई ऐं ॿोॾि जे करे तव्हांजी ज़रई मईशत आहे, उनखे वॾो धक लॻो। साईं वारा बिल्कुलु सही था चवनि। आवाज नहीं आ रही है नाजिया। जी बेग साहब, मुझे सुन रहे हैं आप? जी, आपकी आवाज तो आ रही है। ठीक मंजूर साहब। मंजूर साहब, गुफ्तगू खे जारी रखंदासीं। हिन वक़्तु नाज़रीन, वज़ीर आज़म पाकिस्तान शहबाज शरीफ साहब हिन वक़्तु काबीना खे ख़िताब कनि पिया। अव्हां खे ॾेखारियूं था, पोइ गुफ्तगू खे जारी रखूं था। जी नाज़रीन, अव्हांखे ॿुधायूं पिया त हिन वक़्तु वज़ीर आज़म शहबाज शरीफ साहब काबीना खे ख़िताब कनि पिया ऐं असांजी कोशिशि आहे त उहा पिणु उन्हनि जी जेका ॻाल्हि ॿोल आहे, अव्हांखे ॿुधाए सघूं। काबीना खां मंज़ूरी वरिती वेंदी आहे बजट जी, जेको रेगुलर प्रोसेस हुजे थो, ऐं उन खां पोइ बाज़ाब्ता नाज़रीन जेको इजलास हूंदो, उन में उनखे पेश कयो वेंदो इजलास दौरान नए माली साल जी बजट खे। उन ई हवाले सां असांजी गुफ्तगू जारी आहे। एक्सपर्ट्स बि मौजूदु आहिनि मूंसां गॾु ऐं मूंसां गॾु हिन वक़्तु डॉक्टर मोहम्मद अली पाशा साहब बि हलूं था। पाशा साहब, अव्हां कीअं चवंदो, बजट खे मिक्स बजट करार ॾिनो पियो वञे ऐं ॼाणायो पियो वञे त कुझु पॉपुलर मेजर्स असांखे नज़र ईंदा, बट he unrealistic budget हूंदी ऐं हर भेरे जीअं ही बजट बि को घणो कुझु न ॾेई वेंदी अवाम खे, पर हिन भेरे अञा वधीक ॾुखी सिचुएशन हूंदी। जी नाज़िया, thank you, तव्हां वरी यादि कयो असांखे। अच्छा, पहिरीं त ॻाल्हि इहा त कोविड जी ॻाल्हि साईं कई। ॿियो हिकिड़ी मेन शइ जेकी मां हिन में एड थो करणु चाहियां त फ्लड जेको थियो लास्ट ईयर, उन में 14.9 अरब जो जेको आहे नुक़सानु थियो ऐं उन जे करे असांजी प्रोडक्शन ते हिकिड़ो वॾो नेगेटिव इम्पैक्ट पियो। असांजी जेकी राइस जी जेकी प्रोडक्शन आहे, उहा 21% जेकी आहे डिक्रीज़ थी ऐं कॉटन 41, जंहिंजे करे ओवरऑल असांजी एक्सपोर्ट ऐं जेको ट्रेड आहे, उन ते हिकिड़ो वॾो नेगेटिव इम्पैक्ट पियो। नो डाउट शुगर केन में वरी हाणे कुझु बहितरी थी आहे, 2.8%। अच्छा, ॿियो छा थियो, जेको ओवरऑल इन्फ्लेशन, जेकी कोर जेकी महंगाई जेकी आहे, उहा जेकी सिटीज़ में आहे, उहा 16% थी आहे, रूरल में 20%, जंहिं जेको आहे हिकिड़े आम माण्हू ते या जेको लोअर स्ट्रेटा आहे असांजी सोसाइटी जो, उन ते हिकिड़ो वॾो नेगेटिव इम्पैक्ट पियो आहे। असांजी जेकी CPI आहे, कंज्यूमर प्राइस इंडेक्स जेकी आहे, उन में इन्फ्लेशन जेको आहे 29.2% जेको आहे हिट थियो आहे। असांजो करंट अकाउंट डेफिसिट जेको आहे, उहो 4% जेको आहे, कुझु बहितर त थियो आहे, मगर ओवरऑल जेको कोर इन्फ्लेशन आहे, उन ते असांखे जेको फ़र्क़ु पियो आहे, उनजे करे असांजी कंज्यूमर प्राइस इंडेक्स ते जेके आम अशिया ऐं शयूं आहिनि, उन्हनि ते एॾियूं महंगाई थी वई जो उहो हिकिड़े आम माण्हू ते रसाई हुनजी पुॼी न पई सघे, जंहिंजे करे ओवरऑल जेको साईं ॻाल्हि कई त हिकिड़ो विशियस सर्कल ठही वियो आहे। विशियस सर्कल मां असां निकिरी न पिया सघूं। हिकिड़ो अनएम्प्लॉयमेंट ऐं पावर्टी ऐं इन जो ओवरऑल हिकिड़ो जेको इम्पैक्ट आहे, उहो आहे। अच्छा, वरी असां अची था लोन जी ॻाल्हि था कयूं। जेकी करंट ईयर जेको लोन जेको हुयो, उहो 2022 ऐं 23 में जेको हुयो, उहो हुयो 14,900 अरब खां 58 वन। پوء وري هاڻي هينئر جيڪي رکي اٿن هن بجيٽ ۾ قسط اها رکي اٿن 7300 ارب جي جيڪي اسان کي هاڻي هن ۾ ڏيڻي آهي اها به نه رکي اٿن. اڇا ايگريڪلچر کي هنن سپورٽ ڪيو آهي هن بجيٽ انڊسٽري کي ۽ ايڪسپورٽ کي پروموٽ ٿا ڪن آء ٽي لاء چون ٿا جيئن ته شهباز شريف صاحب چيو ته آء ٽي ۽ ريونيو موبلائيزيشن ان تي هڪڙو وڌيڪ هنن جيڪو آهي نه رول ادا ڪيو ته هن ۾ اسان موبلائيزيشن ڪنداسين ريونيو ۽ ٽن جيڪو طبقا آهن انهن تي وڌ ۾ وڌ هنن فوڪس ڪيو آهي جنهن ۾ يوٿ اچي ٿي نوجوان فارمر ۽ وومن جيڪي اسان ڳالهه ڪئي ٻيو رمضان رليف پيڪيج جيڪو آهي 5 ارب اهو ڏنو ويو آهي يوٽيلٽي اسٽورس لاء جيڪو آهي 3 ارب اوور آل ميرا گهر ميرا پاڪستان اسڪيم جيڪي آهي ان لاء 12.2 ارب فڪس ڪيو آهي ۽ پيٽروليم لاء 53.6 ارب ڏنو آهي اهي سبسڊيز ڏنيون ويون آهن ته اهي اسان ڏينداسين هاڻي چوڻ جو مقصد آهي ته جيئن ته اهي سڀ سبسڊيز ڏنيون ويون آهن پر اڳيان هلي مهنگائي ڪٿي ٿي پڄي اهو هڪڙو مين سوال آهي اهي سڀ شيون سٺيون لڳن ٿيون ته ڀاء اهي اسان کي فائدو ڏينديون پر مهنگائي جو جيڪو گراف آهي اهو اگر وڌي ويو ته اهي سبسڊيز اسان کي ايترو امپيڪٽ ڪونه ڏينديون ايترو فائدو نه ڏئي سگهنديون جيترو هن ۾ ڳالهه ٿي وئي آهي ٻيو هنن ڳالهه ڪئي آهي ته 1000 سي سي ڪار جيڪي آهي ان کان ڊيوٽي جيڪي آهي وڌن جيڪو 1000 سي سي ڪار کان وڌيڪ آهي ان جي ڊيوٽي جيڪي آهي انڪريز ڪئي ويندي ۽ سولر پينل تي جيڪي آهي ڪيا سيلز ٽيڪس ڪونه لڳندو ۽ ٺيڪ آهي اهو هڪڙو پازيٽو شي آهي ان تي اسان ان کي اپريشيٽ ٿا ڪيون پر هاڻي چوڻ جو مقصد آهي ته ان شي سان ايجوڪيشن تي جيڪو آهي هائر ايجوڪيشن تي 59 ارب جيڪي آهن ڏنا ويا آهن ۽ ان تي امپليمينٽ ڪيترو ٿو ٿئي، آئوٽ ڪم ڪيترو ٿو اچي، اهو هڪڙو وري هڪڙو سوال آهي. صحيح ٺيڪ. هيلٿ ۽ ڊفينس ۾ 1800 ارب جيڪو آهي اهو فڪس ڪيو ويو آهي، هيلٿ تي 13 ارب آهي ۽ لگزري آئٽم تي 25% جيڪو آهي سيلز ٽيڪس جيڪو آهي لگزري آئٽم تي ويو آهي جيئن ته لگزري آئٽم کي ڊسڪريج ڪجي ته جيئن پنهنجي ملڪ ۾ ئي جيڪي آئٽم ٺهن ٿا پروڊڪشن ٿئي ٿي ان جي جيتري سيل ٿيندي اوترو فائدو ٿيندو ملڪ کي. هاڻي اهي ڪجهه شيون آهن جيڪي مان ڏٺيون جيڪو هن سروي ۾ ۽ اوور آل اسان کي اميد آهي ته اهي شيون امپليمينٽ به ائين ئي ٿين. ٺيڪ ٺيڪ پاشا صاحب اوهان پنهنجون اميدون ظاهر ڪيون منظور صاحب ڪيئن ڏسو پيا ايڪسپرٽس جي راء کي. ڏسو هاڻي جيڪي سائين وارا ڳالهه ڪن ٿا بلڪل صحيح آهي مان ائين ٿو ڏسان ته سڄو جيڪي پاليسي ميٽر آهن جيڪڏهن انهن جو ٿورو جائزو وٺجي ته هن ملڪ ۾ شروع کان اڄ ڏينهن تائين جيڪا ايڊاڪزم آ ان جي بيس تي جيڪي فيصلا ڪيا ٿا وڃن ته پوء توهان وٽ جيڪو آ سو نتيجا اهي ٿا نڪرن. هاڻي مثال طور جيڪڏهن توهان وٽ ملڪ هلائڻ جي لاء ڊالر ڪونهن ۽ توهان کي امپورٽ ڪرڻ جي لاء ڊالر ڪونهن جي سائين ڳالهه ڪئي ته لگزري ائٽم تي جيڪڏهن توهان بين لڳايو ٺيڪ آهي بين لڳايو ڪجهه توهان وٽ ڊالر بچي ويندا هي ڇا ٿا ڪن ته ايڊاڪ ميئر وٺي هاڻي هنن بارٽر ٽريڊ شروع ڪيو آهي. بارٽر ٽريڊ مين ڪي اسان کي جيڪو سڀ کان وڌيڪ ڊالر خرچ ٿو اچي آئل تي. جيڪڏهن آئل اسان کي رشيا کان ايندو اهو بارٽر ڪنداسي. اسان کي ايران کان ڪجهه جيڪڏهن آئل وٺنداسي ته اهو بارٽر ڪنداسي. افغانستان کان ڪجهه ائٽم ايندا ته اهو بارٽر ٽريڊ جي ذريعي ڪنداسي. ان ۾ ٿيندو ڇا ته توهان کي ڊالر نه ڏيڻا پوندا. That مين ڪي توهان پنهنجي اڪانامي کي صديون پوئتي بلڪه توهان اسٽون ايج ۾ وٺي ٿا وڃو. جڏهن ته پاليسي ميٽر جيڪڏهن توهان جا ٺيڪ هجن، توهان ڊسيشن ٺيڪ وٺو، توهان جي ويزن هجي، توهان اڳتي ڏسو ۽ هن ملڪ کي اڳتي وٺي وڃڻ چاهيو ته ڪرڻ ڇا کپي ته توهان هائي ٽيڪ ۾ انويسٽ ڪيو نه، توهان سافٽ ويئر جيڪو آهي ايڪسپورٽ ڪيو، جيئن ٻيا تمام گهڻا ملڪ جيڪو آهي سو هائي ٽيڪ ۾ انويسٽ ڪري سافٽ ويئر ايڪسپورٽ ڪري پنهنجي ملڪ ۾ ڊالر آڻين ٿا ۽ پنهنجي ضرورت جون شيون وٺي ٿا سگهن ۽ ان کان سواء توهان جو چائنا سان سٺو ڪولابريشن آهي توهان چائنا سان جيڪو آهي سو ڪا اهڙا اڪنامڪ ايگريمينٽ ڪيو جو توهان جي ملڪ ۾ هلو جيڪڏهن توهان بارٽر تي وڃڻ جي بجاء جسٽ رڳو توهان ڪرنسي چينج ڪيو چائنا سان توهان اهڙو ٽريڊ ڪيو جو توهان جي چائنا جي ڪرنسي ۾ ٽريڊ ڪيو رشيا سان توهان اهڙا ايگريمينٽ ڪيو توهان انهن سان ڪيو هاڻي ڇا آهي ته توهان پنهنجي پاليسيز اهڙيون ٿا ٺاهيو جيڪي توهان ڪنٽري کي پوئتي وٺي ٿا وڃو بجاء جو پنهنجي ملڪ کي اڳتي وٺي وڃجي مين شيء جيڪا آهي سا اها هنن جي پاليسي ميڪنگ آهي اچجي جيڪڏهن هن بجيٽ تي ته بلڪل صحيح ڳالهايو ته ڪا اهڙي سٺي اميد آسرو ڪونهي ڪو ڇو ته بجيٽ مين ڪي توهان کي اهي اپرچونٽيز ٻڌائڻيون جيڪي ملڪ ۾ ڪريئيٽ ٿين هن ملڪ ۾ نه انڊسٽريلائيزيشن جو ڪو چانس آهي انڊسٽري لڳندي ته ماڻهو توهان جا جيڪو آهي سو امپلائمينٽ ٿيندي ته. ته نه انڊسٽري لڳندي نه امپلائمينٽ ٿي ٿئي. امپلائمينٽ نه ٿي ٿئي ته ان جي نتيجي ۾ ڇا ٿو ٿئي ته توهان جي پاڪستان جا ماڻهو ٻاهر ڏسڻ شروع ٿا ڪن. هاڻي جسٽ مطلب اهو ئي مطلب اڄ به جيڪو اخبارن ۾ اڪنامڪ سروي جي ذريعي آيو ته توهان جا مطلب تقريبن ون ملين کان مٿي ماڻهو جيڪي هائلي ايجوڪيٽيڊ جيڪي آء ٽي انجنيئر آهن، ڊاڪٽر آهن يا پروفيشنل آهن هي ملڪ ڇڏي ٻاهر هليا ويا آهن ۽ وري آسرو ڪيو ٿو وڃي ته اهي ڪو هيڏي ڊالر موڪليندا اهو تجربو ناڪام ٿي چڪو آهي جيڪي توهان جا پاڪستاني اتي ويٺا آهن انهن ڏانهن ڊالر موڪليو آهي ۽ ٿورو گهڻن جن انويسٽ ڪيو ته اهي هتان جون توهان جون پاليسيون ڏسي هتان جون توهان جون مطلب بلڪل آرڪائڪ ۽ جيڪو آهي سو ابسوليوٽ ۽ صديون پراڻي توهان جي بيوروڪريسي جا ڪم ڏسي جن ماڻهن کي هتي انويسٽ ڪرڻو اهي سڀ جو سڀ هتان جيڪو آهي سو ڀڄي هليا ويا جن جي الريڊي انويسٽمينٽ آهي. پاڪستان خبر اٿو دنيا جو واحد ملڪ آهي جتي ڊي انڊسٽريلائيزيشن ٿي ٿئي that مين ڪي جيڪي انڊسٽريون لڳل آهن اهي پٽي ماڻهو ٻاهر کڻي ٿا وڃن ته توهان جي امپلائمينٽ ڪاڏانهن پيدا ٿيندي توهان جي جيڪو آهي سو اوور آل معيشت جيڪا آهي سو ڪاڏانهن ٺيڪ ٿيندي ۽ توهان جي معيشت نه هوندي ته توهان جي بجيٽ ڇا ٺهندي. وڏو سوال اهو آهي ته جڏهن به بجيٽ ٺاهڻ جو مرحلو ايندو آهي ته اهي وڏا وڏا ماڻهو ويٺا جيڪو آهي اهي فگر ويٺا ٻڌائيندا آهن، توهان کي اهڙا سبز باغ ڏيکاريندا آهن پر حقيقت ۾ آن گرائونڊ عوام کي ڪو رليف نه ملڻو هوندو آهي. ايون توهان جي ٽيڪس ڪليڪشن نه ٿي ٿئي، توهان وٽ ٽيڪس چوري توهان ٺيڪ نه ٿا ڪري سگهو، جڏهن ته هي هائي ٽيڪ جو دور آهي، توهان ٽيڪس آرام سان ٽيڪس ڏيندڙ ماڻهن کان وٺي سگهو ٿا پر توهان ٽيڪس نه ٿا وٺي سگهو. ۽ توهان جيڪو آهي سو اهڙي قسم جون جاب اپرچونٽيز پيدا نٿا ڪيو ته جيڪي ايٽ ليسٽ توهان جا گريجوئيٽ پنهنجي يونيورسٽين مان پيدا ٿين ٿا ته انهن کي ڪجهه ملي سگهي ٺيڪ منصور صاحب جيئن اوهان فرمايو ته ريئلسٽڪ جيڪي اپروچ هجڻ گهرجي جنهن سان ملڪ بيڪورڊ وڃڻ بجاء فارورڊ اسين ڪري سگهون اڳيان وڌي سگهون اهي شيون گهٽ نظر پيون اچن هاڻ ظاهر آهي هي ڪو هڪ ٻن سالن جو ڪم ڪونهي هي جيڪي پاليسيز يا جيڪي مامرا اوهان ٻڌايو پيا سالن جو هي نتيجو هجي ٿو ته جنهن کان پوء اسان کي صورتحال نظر اچي ٿي پر جيڪا هاڻي تازي جيڪا اتحادي گورنمينٽ آ ان جي پاليسيز کي اوهان ڪيئن پيا ڏسو ڇاڪاڻ ته اهي اهي سڀ شيون چئي آئي ته جيڪا جيڪا گذريل حڪومت ۾ يا گذريل دور ۾ جيڪا صورتحال آهي گهٽ ۾ گهٽ اسين تجربيڪار ماڻهو آهيون اسان توهان کي ٿورو گهڻو فرق ڏيکارينداسي اهو سمجهو پيا ته اهي ڪامياب ويا آهن. ڏسو هي اسان سڄي جيڪا ڳالهه ٿا ڪيون اهو اوور آل پاڪستان جو جيڪو معاشي ڍانچو آ ان جي مان توهان کي ڳالهه ڪئي. صحيح هاڻي ان ۾ هڪدم مطلب هي هي جيڪا ويٺا آهن نه حڪمران جي اهي به ڪنهن به صحيح راهه تي نه آهن انهن ئي ته بارٽر ٽريڊ آندو آ اهي ئي ته اسان کي صديون پوئتي وٺي ويا آهن. انهن ئي ته هڪڙو شارٽ ڪٽ اهو ڳوليو آ ته اسان جيڪو آ سو ايران کان بارٽر ڪري شيون وٺنداسين، افغانستان کان بارٽر شيون ڪري وٺنداسين. ڇو ته هي هنن وٽ به اهو ايترو ڊالر ڪونهي ڪو جو شيون ڊالر جي ذريعي وٺي سگهن. اهو اوسيتائين نه ايندو جيسيتائين توهان جو I M F جو جيڪو معاملو آ اهو اتي هينگ لڳو پيو آ ۽ ڏسو نه I M F توهان سان ڇو نه ٿي هلي. I M F جا مين شيء اها آهي ته توهان پنهنجي ٽيڪس ڪليڪشن ايتري ڪيو جو گهٽ ۾ گهٽ جيڪي اسان کان بجيٽ I M F پئسا ڏيندي آهي بجيٽ جي لاء بجيٽ ميڪنگ جي لاء I M F توهان کي شاهه خرچن يا ٻين جي لاء پئسا نه ڏيندي آهي ته توهان پنهنجي بجيٽ ٺيڪ ڪيو ٽيڪس ڪليڪشن ٺيڪ ڪيو اسان کان جيڪي پئسا ورتا ٿا آرام سان اهو اسان کي توهان قسط ڏيو ان جي اهي پنهنجا ريفارمس آڻيو پنهنجي توهان ٽيڪس ڪليڪشن ٺيڪ ڪيو. ڇا هي جيڪي حڪمران ويٺا آهن ٽيڪس ڪليڪشن ۾ هنن ڪو هڪ به ايفرٽ ورتي آ؟ نو. ڪا هنن اهڙي ڳالهه نه ڪئي آ جو هي پنهنجي جيڪو آ سو باقي اوور آل معيشت کي ٺيڪ ڪري سگهن. تنهن جي ڪري اسان چئون ٿا ته اڳيان حڪمران يا هي حڪمران يا ايندڙ حڪمران اهڙو ڪو به مطلب چانس ڪونهي ڪو ته پاڪستان جي معيشت کي ٺيڪ ڪري سگهن. جيستائين ري اسٽرڪچرنگ نه ٿيندي تيستائين ڪو به اچي اوهان چئو پيا ڪا به حڪومت اچي ظاهر آهي جيڪڏهن هو بنيادي شين تي بنيادي ريفارمز تي ڌيان نه ٿي ڏي ته پوء مامرن ۾ اسان کي گهڻو چينج نظر نه ايندو اڳيان هلي به ميان عظيم صاحب به آهن ريپريزنٽ ڪرن پيا مسلم ليگ نون کي ميان صاحب آپ کو به ويلڪم ڪرتي هون اس پروگرام ۾ آپ ني سنا ڪي ايڪسپرٽس ڪي راء به آپ ڪي سامني هي جو اس بجيٽ ڪو ليڪر جو انڊيڪيٽرز ڪو ليڪر ڪجھ زياده حوصله افزا باتين سامني نهين آ رهي بڙي بڙي مايوس ڪن انڊيڪيٽرز هين جو ڪل ڪي اڪنامڪ سروي مين ڀي ظاهر هئي اور آج ڪي بجيٽ ڪو ڀي ليڪر ڪجھ ايسي باتين سامني آ رهي هين اڀي آپ ني بڙي پراني جرنلسٽ هين ويٽرن جرنلسٽ هين منظور صاحب ان ڪو ڀي آپ ني سنا ڪي جب تڪ پاليسيز ٺيڪ نهين هونگي جب تڪ ري اسٽرڪچرنگ ڪي طرف هم نهين جاتي پھر خواھ ڪوئي ڀي گورنمينٽ هو رزلٽ يهي آنا هي جو اس وقت اب هم ديک رهي هين. جي بسم الله الرحمٰن الرحيم بلڪل. आपने जो बात कही है, लेकिन इसमें ना सबसे गौर तलब जो बात है वो ये है कि ये जो बजट आया है, ये पाकिस्तान की हिस्ट्री में पहली दफ़ा ये बजट है कि पाकिस्तान की तमाम पार्टियां, तमाम सूबों की पार्टियां जो नेशनल सतह के ऊपर हैं, वो तमाम पार्टियां इस वेले इकतदार में हैं। और यहाँ पे ये मसला नहीं है कि ये नून लीग की हुकूमत है और नून लीग ने ये बजट पेश किया है या किसी एक हुकूमत या एक पार्टी के ऊपर। ये हुकूमत तमाम पार्टियों की है, ये नेशनल हुकूमत है। और ये मेरे भाइयों को ये पता होना चाहिए कि ये जो बजट आया है, ये तमाम पार्टियों की मशावरत से आया है और मुल्क के ख़ारजी हालात और दाखिली हालात को मद्देनज़र रख के ये बजट पेश किया गया है। तो इसमें बिल्कुल जो अवाम की जो नुमाइंदगी है, वो एक अपनी जगह पे है। मुल्क किस जगह पे पहुंचा के हमारे हाथ में जब ये 13 पार्टियों के पास ये मुल्क आया है, तो उस वक्त इसकी पोजीशन क्या थी? आपको याद होगा कि जब इमरान खान साहब ने हुकूमत 2018 में जब पीटीआई की हुकूमत आई, तो हुकूमत आने से पहले वो कहते थे कि मेरे मौत वाक़े होनी बेहतर है, लेकिन मैं आईएमएफ के पास नहीं जाऊंगा। लेकिन 3 महीने के बाद इमरान खान साहब ने घुटने टेक दिए और कहा कि ठीक है। अपने जो सारे वजीर मशीर थे, उनको कहा कि आप आईएमएफ के साथ जो है ना इस प्रोसेस को जारी रखें। और आप ये देखें कि इस हुकूमत ने, जो पीडीएम की शक्ल में ये हुकूमत है, तो पीडीएम की हुकूमत एक साल हो गया है कि अभी तक आईएमएफ के साथ हमारा कोई ऐसा मुआहदा जो है, वो हमने तकरीबन उनकी तमाम शर्तें जो हैं वो मान ली हैं और उसके ऊपर तकरीबन हमने 99% काम कर लिया है। लेकिन ये बजट आईएमएफ के साथ मुआहदे के बगैर हम ये बजट पेश कर रहे हैं। फिर इसमें आप देखें, ये सारा जो इस वक्त जो मुल्क की पोजीशन है, पीडीएम को हुकूमत मिली है, मुल्क को आईसीयू में भेजा हुआ है। तो आईसीयू के अंदर अगर इस तरह की भी रिलीफ किसी मरीज को मिल जाए, तो ये कोई छोटी बात नहीं है। इस वक्त यहाँ पे महंगाई, बेरोजगारी और बदअमनी की बात भी बात की है, यहाँ तो मुल्क की सलामती की बात हो रही है। ठीक, लेकिन मियां साहब, रिलीफ का आपने जिक्र किया कि अगर आईसीयू में कोई पेशेंट है, मुल्क का हवाला देते हुए आप कह रहे हैं कि उसके लिए तो ये वाला रिलीफ भी बहुत बड़ा रिलीफ होना चाहिए। उस रिलीफ पे रोशनी फरमा दें, किस किस्म का रिलीफ? देखें, उसमें देखें, हमने 2500 अरब का तो हमने तरक्याती बजट इस बजट के अंदर हमने रखा है। और फिर आप उसमें देख लें कि हमने सब्सिडी में जो सब्सिडी 13,000 अरब रुपया हमने एक रखा है। फिर आप उसमें देखें कि हमने जो पेंशन 15% उस पे उसको हमने तकरीबन फाइनल किया है। जो सरकारी मुलाजम हैं, उनके ऊपर 15 से 30% की अभी भी हमारी डिबेट हो रही थी कि वो 30% होनी चाहिए। उनको जो सरकारी मुलाजम है, उनको 30% जो है उनकी जो तनख्वाहें हैं, उनकी उनमें इजाफा होना चाहिए। इसी तरह जो यूटिलिटी स्टोर हैं हमारे, उसमें आप देखें हमने कितनी सब्सिडी दी है। और बेनज़ीर इनकम सपोर्ट देखें, उसमें हमने तकरीबन 400 कुछ हमने उसमें सब्सिडी दी है। तो इसमें देखें, ये अगर पाकिस्तान इस पीडीएम की हुकूमत से अगर बाहर नहीं निकल सकता, तमाम पार्टियां मिलके अगर इस मुल्क को बाहर नहीं निकाल सकती, तो फिर कौन आगे निकालेगा? फिर कोई मार्शल आगे निकालेगी? तो बात यह है कि मुल्क को देखें, हमारी जो हुकूमत थी मुस्लिम लीग नून की, पीपल पार्टी की, पाकिस्तान की हिस्ट्री के अंदर इतना कर्जा दोनों पार्टियों ने 30-35 साल नहीं लिया, जितना कि इमरान खान अकेले ने 4 सालों में लिया है। और फिर इस बजट के अंदर आप देखें कि 7,300 अरब रुपया सिर्फ हमने कर्जे वापस करने हैं। तो बात यह है कि और 1800 1800 अरब हमने डिफेंस बजट रखा है। तो ये सारी आप चीज़ें देखें कि ये जो हमने अगर बजट पेश किया है, तो ये बजट किसके लिए है? दफा किसके लिए है? अवाम के लिए है, मुल्क के लिए। मियाँ साहब, ये चीज़ें हम एक्सपर्ट्स के सामने रखते हैं। बेग साहब, आपने सुना मियाँ अजीम साहब को, ये जस्टिफिकेशंस किस हद तक काबिल कबूल हैं? और फिर जो जिस रिलीफ की बात हो रही है, मियाँ साहब भी फरमा रहे हैं कि बड़े मुश्किल हालात हैं, लेकिन इन हालात में भी बिना किसी आईएमएफ से डील के हम लोग अगर कोई रिलीफ दे पा रहे हैं, तो उसको। लाइट नहीं लेना चाहिए, इसको अप्रिशिएट करना चाहिए। कैसे देखते हैं आप, वो कितना जो जिस रिलीफ की बात हो रही है वो कितना रियलिस्टिक है, वो कितना पॉसिबल होगा इन गिवन कंडीशंस में? देखिए, एक बात अपने जहन में आप क्लियर कर लें, मैं जानता हूं और मानता भी हूं कि इकोनॉमिक कंडीशंस ख़राब हैं, बहुत सारे रीजंस हैं, हम एक दूसरे के ऊपर कंधों पे इसकी अगर वो डालेंगे तो मसला हल नहीं होगा। हम इकोनॉमिक के स्टूडेंट की हैसियत से बैठेंगे देखने के लिए इन हालात में what best can be done. अब जहाँ तक सवाल है, ये जो मेरे भाई कह रहे हैं कि जब हमने मराहत दी, पहली चीज़ तो ये है कि इस बजट में जहाँ जहाँ पे भी डेफिसिट बढ़ेगा, खसारा बढ़ेगा, बजट का खसारा बढ़ेगा, आईएमएफ हमें मुतबादल या रेवेन्यू बढ़ाने को कहेगा या अखराजात कम करने को कहेगा। आईएमएफ ने एक पैरामीटर्स बना लिए हैं कि हम इस लाइन से नीचे नहीं जाएंगे और उन्होंने हमें कन्वे कर दिया है। अब अभी तक आईएमएफ के पास बजट के हमारे हदायफ गए नहीं हैं, वो एक्सपेक्ट कर रहे हैं कि ये उन लाइंस में ही हों जिन लाइंस में उनसे डिस्कस हुआ था last staff level agreement sign करते वक्त जो पहले होने जा रहा था। और अगर ये इस खौफ से कि बजट वो अपना इलेक्शन आ रहे हैं, लोगों को हमने नाराज़ नहीं करना, उन्हें मराहत देनी है, डेफिसिट बढ़ा के, अखराजात बढ़ा के, बगैर इनकम बढ़ाए, तो फिर मैं बतला दूं अभी से, अगर आईएमएफ के प्रोग्राम में जाने का आपका इरादा है तो वो वहीं पे इसको चॉप ऑफ कर देंगे और आपको उसके मुतबादल या तो इनकम बढ़ानी होगी या अखराजात कम करने होंगे, ये पब्लिक सेक्टर डेवलपमेंट प्रोजेक्ट जो है आपके उनमें कमी लानी होगी, कटौती करनी होगी। ये आईएमएफ का मैं दिमाग आपको पहले से बतला दूं एक चीज़। दूसरी चीज़ ये है कि हमारे पास अगर बजट में बिल्कुल गुंजाइश नहीं है और खसारा बहुत है, तो हमने जहाँ और गैर मकबूल फैसले करे हैं, हमें अब भी गैर मकबूल फैसले करके टैक्स नेट बढ़ाएं, ब्लैक इकॉनमी को डॉक्यूमेंटेड कराएं, हम चोरियां पकड़ें 950 अरब रुपए की जो 5 सेक्टर्स में हो रहे हैं, हम और लीकेजेस जहाँ पे ब्लीडिंग हो रही है, public sector loss making organisation जिसमें स्टील मिल, पीआईए, वापडा और रेलवे हैं, जो 500 अरब रुपए सालाना कई दहाइयों से जा रहा है, उसको रोकें, उसको बंद करें, उसको रिस्ट्रक्चर करें, उसकी प्राइवेटाइज करें। हर बार इसका, और जो फाइनेंस मिनिस्टर है वो बजट की तकरीर में यही कहता है कि हम अब ब्लीडिंग नहीं होने देंगे, हमें ब्लीडिंग रोक देनी है, इस बार नहीं हो रहा है। ये वो चीज़ें हैं जिसमें इकदामात हमें देखने हैं। ये टैक्स टू जीडीपी रेशो 8.9.8 था, 9.2 हो गया। श्रीलंका जैसे कंट्री का 15% है। तो आप अपना रेवेन्यू बेस नहीं बढ़ाएंगे, ब्लैक इकोनॉमी को डॉक्यूमेंटेड नहीं करेंगे, नए टैक्स पेयर्स को नहीं लेकर आएंगे और will नहीं होगी आपकी वोट के डर से, तो आपका मुतवाज़न बजट कभी नहीं बन सकता। आप एडॉक डिसीजन करेंगे। जैसे एक एग्जाम्पल ये है कि अभी जब पेंशन और तनख्वाहों में इजाफा करने की बात हुई गवर्नमेंट मुलाजमीन की, तो कहा जी फंड्स तो है ही नहीं, ये तो 800 अरब रुपए की इजाफी बर्डन है। तो उस वक्त फिर ये कहा कि जी सही है, 10 रुपये पेट्रोलियम डेवलपमेंट लीवे में लगा दें, जो 50 रुपये फी लीटर था अब 60 रुपये फी लीटर हो जाए, और 800 अरब रुपए हमको मिल जाएंगे। उस 800 अरब रुपए को हम यहाँ पे खर्च कर देंगे सैलरीज में इजाफा और पेंशन में। तो ये एडॉक मेजर्स हैं, ये हमें खा रहे हैं। ठीक, बेग साहब, इस पर गुफ्तगू को कंटिन्यू करेंगे, आगे भी बढ़ाएंगे। एक मुख्तसर ब्रेक मुझे लेना है। आपने कहा कि एडॉक मेजर से हमें जान छुड़ानी होगी और फिर हमें अगर गैर मकबूल कुछ फैसले लेने पड़ते हैं उनको कंटिन्यू करना चाहिए ताकि हम एक मुतवाज़न बजट की तरफ बढ़ सकें, एक सही डायरेक्शन में मईशत को आगे लेके जा सकें। इन ते नाज़रीन गुफ्तगू खे पंहिंजी अॻियां वधाईंदासीं। एक मुख्तसर ब्रेक था वठूं, ब्रेक खां पोइ वापसि था अचूं। Welcome back नाज़रीन, प्रोग्राम में एक भेरो ॿीहर तव्हांखे भलीकार कयूं था। मंज़ूर चांडियो साहब, इख्तियार बेग साहब, ڊاڪٽر محمد علي پاشا صاحب، ميان عظيم صاحب مون سان گڏ پينل تي موجود آهن. بريڪ کان اڳ ڳالهه ٻولهه هلي پئي ۽ بيگ صاحب اها ڳالهه ڪئي ته ايڊهاڪ ميجرز کان اسان کي جان ڇڏائڻي پوندي. پاشا صاحب ڇا چوندو اوهان ان مامري تي؟ جي بلڪل اها ڳالهه صحيح آهي ته جيئن هينئر گورنمينٽ امپلائيز کي به ايڊهاڪ الائونس ڏنو ويو آهي 30% ۽ اوور آل 1 کان 16 گريڊ تي 30% ڏنو ويو آهي، 17 کان 22 تي 20%. اهو بلڪل فائر بيڪ ڪندو اڳيان هلي، ان ڪري تان پيٽروليم ليوي جيڪي آهي اها وري انڪريز ڪئي آهي، هاڻي جڏهن تان پيٽروليم تي ليوي انڪريز ڪئي آهي ته پوء ته توهان کي وري اهي ڪانسيڪوئنسز ڏسڻا پوندا. ٻي هڪڙي ڳالهه جيڪي سائين ڳالهه ڪئي اها هئي ته اوور آل جيڪو ملڪ مان ماڻهو وڃن پيا ان جو هڪڙو وڏو امپيڪٽ نظر اچي پيو، جنهن ۾ 45 ليک پيپل جيڪي آهن ان امپلائيڊ آهن ۽ 8 لک تقريبن ۽ 20,000 جيڪي آهن ولنگ آهن، جيڪي اسان جا اسڪلڊ ورڪ فورس آهي اهو ٻاهر ملڪ ۾ وڃڻ جو سوچي پيو. هاڻي ان سان هڪڙي پاسي ته اهو سوچيو پيو وڃي ته ريميٽنس ايندو، ٻاهران پئسو ايندو ۽ اسان جي ملڪ کي فائدو ٿيندو پر ضروري نه آهي، ڪافي ماڻهو اتي پرمننٽلي به اتي سوچن پيا ۽ اوور آل ملڪ کي اوترو فائدو ڪونه ٿيندو جيترو ڏٺو وڃي ٿو يا جيترو سمجهي سگهو ٿا. اڇا اوور آل جيڪو فارمر سمال فارمر کي جيڪي رليف آهي ان جو هڪڙو وڏو سوال آهي ته انهن کي ڪيترو رليف ملندو جيڪي سمال فارمر آهن. ان ڪري ڏٺو وڃي ٿو ته جيئن مهنگائي ٿئي ٿي ته وڌ ۾ وڌ امپيڪٽ جيڪو آهي اهو لوئر اسٽريٽا اسان جي سوسائٽي کي پئي ٿو ته اهو جيستائين اسان ڪور نه ڪنداسين ۽ اهو نه ٿيندو. ڊالر کي جيترو اسان ڊسڪريج ڪيون جيئن چانڊيو صاحب چيو ته اسان چائنا سان ۽ رشيا سان اوور آل ڪيون معاهدو يا انهن کان وڌيڪ بزنس ڪيون ته اسان کي وڌيڪ فائدو ٿيندو. ۽ ٻيو جيڪو ڊالر اسمگل ٿئي پيو افغانستان مان جيڪو انفلڪس اچي پيو آهي اوور آل جيڪي ڊالر جي اسمگلنگ ٿئي ٿي ان کي جيترو روڪينداسين ته اوور آل اسان جي جيڪو ٽريڊ جيڪو آهي اهو بهتر ٿيندو ۽ ملڪ جي جيڪي اوور آل بجيٽ جيڪي آهي يا جيڪو اڪنامي آهي ان ۾ بهتر معنيٰ رزلٽس ايندا اهو منهنجو ڪنڪلوزن آهي جي. ٺيڪ پاشا صاحب وڏي مهرباني اوهان جي اوهان ٽائيم ڪڍيو اڄوڪي ٽرانسميشن ۾ ناظرين پاشا صاحب جي گفتگو اوهان ٻڌي بيگ صاحب جي به گفتگو اوهان ٻڌي اسد علي شاهه صاحب ڳالهايو ظاهر آهي ايڪسپرٽس جيڪا سموري صورتحال هجي ٿي ان کي اينالائيز ڪرڻ کان پوء پنهنجي راء جوڙين ٿا ۽ منظور صاحب اڳ اوهان به اها ئي ڳالهه ڪئي ته ايڊوڪ ميجرز جيڪي هجن ٿا يا جيڪي فوري اسين ڏسون ٿا ته ٽيمپرري هن وقت اليڪشن ويجهي آ ته ڪي پاپولر اسين اعلان ڪري ڇڏيون پر اهي ڪيترا ريئلسٽڪ آهن ۽ لانگ رن ۾ ڪيترو ملڪ کي فائدو ڏئي سگهن ٿا هاڻي ضرورت ان ڳالهه جي آ ته ان تي اسان کي وڌيڪ ڌيان ڏيڻو پوندو. ڏسو ڌيان ڏيڻو پوندو ته بدقسمتي سان اسان جي ملڪ ۾ جيڪو رولنگ ڪلاس اچي ٿو اهو اليٽ ڪلاس آ ۽ ٻيو توهان جي عوام آ. هي جڏهن به اقتدار ۾ اچن ٿا ته هو هن ملڪ کي هو پنهنجي اينگل سان ڏسن ٿا. هاڻي سڀ کان پهرئين ته جيڪو ناڻو آ اهو الريڊي توهان جي اليٽ ڪلاس وٽ آهي. ان کان پوء جيڪو حڪمران ٿين ٿا ته وري به ناڻو انهن وٽ ٿو رهي ۽ هو پنهنجون ائين شاهه خرچيون ڪن ٿا جيئن اقتدار کان ٻاهر پنهنجي پنهنجي جيڪو آهي سو حلقن ۾ ۽ پنهنجي پنهنجي ماڻهن جي سامهون هڪڙو شاهي جيڪو آهي سو انداز سان زندگي گذاريندا آهن. هن وقت ٿئي ڇا ٿو يا اسان جي ملڪ ۾ جيڪا ضرورت آهي ته توهان کي آسٽرٽي ميئرس وٺڻا پوندا يعني توهان جا جيڪي خرچ آهن ملڪ جا اهي کٽائڻا پوندا. توهان شروعات ڪيو پنهنجي رولنگ ڪلاس کان، ان کان پوء جيڪو توهان جو اوور آل ايليٽ ڪلاس آ ته اهي پنهنجا خرچ ڪيئن گهٽائن. هاڻي مثال طور هي جيڪو اسان جو ملڪ آ اهو افورڊ نٿو ڪري سگهي ته توهان جو سي ايم ڪو جهاز رکي سگهي. توهان ڏسو اسان جي پاڙيسري ملڪ جي هڪڙي سي ايم جو مثال ايندو آ ته هن کان پڇيون ته توهان فري جيڪو آ سو بجلي ڪيئن ڏيندا آهيو پنهنجي جيڪو آ هن پنهنجي علائقي ۾ ته هن هڪڙو مثال ڏنو ته جيڪو منهنجو جهاز آ مان اهو استعمال نه ڪندو آهيان ان جا پئسا بچندا آهن جيڪو مان تي يا منهنجي ڪيبنيٽ تي جيڪي به خرچ ايندا آهن اهي اسان خرچ نه ڪندا آهيون اهي اسان وٽ پئسا بچندا آهن ان جي نتيجي ۾ اسان ڇا ٿا ڪيون ته اسان جيڪو آ سو فري بجلي ڏيون ٿا هن شهر کي فري ايجوڪيشن ٿا ڏيون ۽ فري جيڪو آ سو پاڻي ٿا ڏين ۽ ان کان سواء تمام گهڻي فري ٽرانسپورٽ جون سروسز هو پنهنجي علائقي ۾ ڏين ٿا ڇا جي ڪري ته جيڪو توهان جو رولنگ ڪلاس آ ان وٽ هڪ بي تحاشا پئسو آ هو پنهنجي ذاتي جيڪا هنن جي رهائش آ اهو به خرچ آ وري گورنمينٽ جو جيڪو رياست جو خرچ آ اهو به ڪن ٿا توهان هڪڙا دليرانه يا هڪڙا توهان اهڙا فيصلا وٺو يا اهڙو حڪمران طبقو هتي اچي جيڪو گهٽ ۾ گهٽ جيڪي پنهنجا شاهاڻا خرچ آهن اهي جيئن اهي گهٽائيندا ته عوام کي رليف ملڻ شروع ٿي ويندو هڪ ڳالهه ۽ ٻي ڳالهه ته عوام جيترو ڪمائي ٿو توهان کي مان ٻڌائيندو هلان ته هي جيڪا به ٽيڪس آهي اها توهان ۽ اسان جي ٿي وڃي پهريان. منهنجي ٽيڪس ڪٽبي آهي پوء مون کي پگهار ملندي آهي. منهنجي خيال ۾ توهان کي ائين ئي هوندو ته مطلب it is deducted at source. جيڪو امير طبقو آهي اهو توهان جو ٽيڪس نه ٿو ڏئي. هاڻي ڏسو سڀ ڪجهه ٽيڪس جيڪو آهي سو پي اسان ٿا ڪيون ۽ ان تي خرچ جيڪو آهي سو هي توهان جو ٿو ڪري. ته سڀ کان پهريائين جي هن ملڪ جي صورتحال اوسي تائين صحيح نه ٿيندي جيسي تائين توهان جا مٿي جيڪي شاهه خرچون ڪرڻ وارا آهن اهي پنهنجا خرچ نه ڇڏيندا ۽ جڏهن هو خرچ ڇڏيندا ته پوء ٿي سگهي ٿو ته توهان کي بجيٽ ۾ عوام کي ڪجهه ري پي ڪرڻ جي لاء جيڪو عوام جو ئي پئسو آهي ان کي ري پي ڪرڻ جي لاء توهان وٽ ٿي سگهي ٿو ته پوء ڪڏهن ڪا اهڙي ڪا بجيٽ اچي جنهن ۾ عوام جي لاء رليف هجي پر ان فيوچر هيء بجيٽ ايندڙ بجيٽ ۾ عوام جي لاء ڪو به رليف ڪونهي ڪو انفارچونيٽلي اهو مطلب اسان آرام سان چئي سگهون ٿا. ٺيڪ منظور صاحب ميان عظيم صاحب سان به اها ڳالهه ان جي سامهون رکندس ميان صاحب آسٽيريٽي ميجرز ڪي بات اس سي پهلي به هم ني بارها سني اور اب به هم يه سنتي هوئي آ رهي هين ليڪن اس طريقي سي جس طريقي سي هم ديکتي هين ڪي باهر به ايسي بڙي مثالين موجود هين وہ يهان پر جب يه بات هوتي هي تو وہ صرف دعوائون تڪ محدود ڪيون رهه جاتي هي بيانات ڪي حد تڪ ڪيون محدود رهه جاتي هي اس پر عمل ڪيون نهين هو پاتا؟ ناديه ديکين اس مين مين سب سي پهلي تو اس مين ديکنا يه هي ڪي ملڪ جس بھنور مين پھنسا ھوا ھي اور اس بھنور مين پھنسنے ڪي جو وجوھات ھين اس ڪي اوپر غور ڪرنا چاھيي اور جو سابقه غلطيان ھوتي ھين ان غلطيون ڪو مد نظر رک ڪي آئنده ڪوئي غلطي ايسي نھين ڪرني چاھيي اور لاء عمل ايسا ھونا چاھيي جو ملڪ ڪي ليي اور قوم ڪي ليي بھتر ھو. بات يه ھي ڪي يھان پي آپ ديکين ڪي ملڪ ڪي اوپر مختلف ايڪسپيريمنٽ ڪيي گئي اور وو ايڪسپيريمنٽ جو ٿي وو ملڪ ڪي ليي نقصان ده ثابت ھوئي. اس ڪي بعد ابھي آپ يه ديکين يھان پي جب تڪ ھم اپني قوم ڪو ايڪ قومي شعور نھين دين گي، قومي سوچ لي ڪي ھر فرد ھر پاڪستاني قومي سوچ نھين رکي گا تو ملڪ آگي نھين بڙھ سکتا۔ اس مين سب سي بڙي يه بات ھي پھلي بھي ميري بھائي ني جيسي ڪھا ھي ڪي يھان پي ليڪيج بھت ھي۔ اڇا ليڪيج ھوني ڪي وجه ڪيا ھي؟ ليڪيج ھوني ڪي يه وجه ھي ڪي اب جو ٽيڪس پي ڪرتي ھين وو ٽيڪس بھي پورا نھين پي ڪرتي۔ اڇا اب دوسرا يه مسئله ھي يھان پي ڪي جب ٽيڪس ڪو ڪليڪٽ ڪيا جاتا ھي تو وو خزاني مين جمع ھوني سي پھلي بھي ليڪ ھو جاتا ھي۔ ٽيڪس عوام سي اڪٺا ھو جاتا ھي ليڪن پاڪستان ڪي خزاني مين وو اتنا جمع نھين ھوتا۔ جب وو جمع ھو جاتا ھي تو پھر جب پبلڪ ڪي اوپر ڪوئي فلاحي ڪامون ڪي ليي يا پبلڪ ڪو رليف ديني ڪي ليي وو خزاني سي جب وو پيسي نڪالي جاتي ھين تو وو پھر ڊائريڪٽ پبلڪ ڪي پاس اتني رقم پھر نھين پھنچتي۔ تو مسئله يھان پي يي ھي ڪي جب تڪ ھم قومي سوچ پيدا نھين ڪرين گي تو ملڪ آگي نھين بڙھ سڪتا۔ ھمين ھمين مختلف پارٽيون مين مختلف سوچ مين ڊوائيڊ ڪر ديا گيا ھوا ھي۔ ھمين ايڪ قومي سوچ ڪي ساٿ ھمين آگي نڪلنا چاھيي۔ اس خطي ڪي اندر سب سي پيڇي ھم چلي گئي ھين. ھمارا ملڪ آپ ڪرنسي ديکين، ڊالر ڪا ريٽ ديکين اور ھمارا اور بجلي ڪي ريٽ ديکين، ساٿ مين چائنا ڪي اندر اور انڊيا ڪي اندر آپ ديکين ان ڪي بجلي ڪي ريٽ ديکين، يي ساري چيزين ڪسي ايڪ پارٽي ڪي اس وقت بس ڪي بات نھين ھي. اس وقت ھمين سب ڪو مل ڪر اس ملڪ ڪو اور ساٿ مين اپني ادارون ڪو ملا ڪي اس ملڪ ڪو آگي لي ڪي جانا چاھيي. يھان سي جب تڪ ڪرپشن ختم نھين ھوگي اس ملڪ ڪي اندر يي ھم بجٽ جس طرح ڪي مرضي پيش ڪرتي رھين ليڪن يي بجٽ جو ھم ني پيش ميان ڪيا صاحب ھي بلڪل درست فرما رهي هين يي آپ ليڪن يي جو اجتماعيت والي سوچ هي يي حڪومت مين هوتي هوئي همين نظر آتي هي جب آپ لوگ هوتي هين اس طريقي سي جب آپ ڪرني ڪي پوزيشن هوتي هي تو اس وقت تو يي سوچ نظر نهين آتي هم ني ديکا ڪي اس سي پڇلي والي حڪومت مين آپ لوگ خود سڙڪون پر ٿي احتجاج ڪر رهي ٿي اس وقت يي اجتماعيت والي سوچ ڪيون نهين ٿي شايد اس وقت اگر آپ لوگ ساٿ مل ڪر بيٺتي تو ڪڇ ملڪ جو آپ باتين ڪهه رهي هين وو همين نظر آتي هين آج. ديکين بلڪل آپ ني بلڪل ٺيڪ ڪها هي ليڪن آپ يه ديکين ڪي جس بندي ڪو حڪومت the گئي ٿي اور هم سڙڪون پي آئي ٿي تو اس وقت سڙڪون ڪي آني ڪي باوجود همين يه نظر آ رها ٿا ڪي يه حڪومت اگر ڪنٽينيو 5 سال اپني پوري ڪرتي هي تو يه دوباره اليڪشنون مين نهين جا سڪتي. ليڪن اس وقت هم ني يه جو سارا ساري پارٽيان نڪل ڪي پي ڊي ايم ڪي شڪل مين هم ني احتجاج ڪيا ٿا وو اپني ووٽ بينڪ ڪي ليي نهين ڪيا ٿا وو هم ني صرف اور صرف ملڪ ڪي ليي ڪيا ٿا پاڪستان ڪي ليي ڪيا ٿا اگر يه بندا اور 5 سال يه حڪومت پي ٽي آئي ڪي رهه جاتي تو ملڪ اب ابهي يه 500 روپي ڪا ڊالر هونا ٿا يهان پي. IMF के साथ जो मुआहदे एक साल हो गए हैं, जो ब्रेक लगे हुए थे, जिसको हमने मनो-अन कबूल किया है, वो क्यों कबूल किया है? इनकी गलतियां और खान साहब की तमाम गलतियां हमने अपने पलड़े में डाल के अपना वोट बैंक को भी मुतासर किया और तमाम पार्टियों ने सिर्फ और सिर्फ मुल्क की बका और मुल्क की सलामती को सामने रखते हुए, अपने वोट की कुर्बानी देते हुए, मुल्क कौमी सोच के साथ हमने ये हुकूमत ली थी और कौमी सोच के साथ ही हम इस मुल्क को आगे लेके जाने की कोशिश कर रहे हैं। और ये कौमी सोच जो हमने रखी हुई है तमाम पार्टियों को साथ मिला के, इस वक्त सबसे ज्यादा जरूरत पाकिस्तान के तमाम अदारों को है। अदारों के अंदर जो जो की पोस्टों के ऊपर बैठे हुए हैं, उनकी जिम्मेदारी इन सियासी पार्टियों से भी ज्यादा है। जिनके पास पाकिस्तान के इख्तियारात तो उनके पास है, इम्प्लीमेंट उनके पास है। उन लोगों को, उन हजरात को, तमाम अदारों के सरबराहों को ये माइंड सेट करना चाहिए कि बस करें, खुदारा बस करें, मुल्क के लिए कुछ करें, मुल्क को आगे लेके जाएंगे तो हमारी ये जो स्टेटस, हर बंदा अपने स्टेटस को अप करने के लिए जो कोशिश करता है और मुल्क के स्टेटस को नीचे लेके जा रहे हैं। हर बंदा ज़ाती मफाद और ज़ाती सोच के अंदर महदूद हो गया है और इससे बाहर निकलेंगे तो, मुल्क के लिए सोचेंगे तो हमारा भी स्टेटस ऊपर चला जाएगा, मुल्क का भी स्टेटस ऊपर चला जाएगा। ठीक। तो यहाँ पे जो देखें, यहाँ पे आप देखें, जो अगर हम सियासी बात करेंगे तो आप मियाँ नवाज शरीफ साहब के सारे दौर देख लें, 2018 से पहले का देख लें और उससे पहले 98 से पहले आप देख लें, सारे दौर देख लें कि मियाँ नवाज शरीफ साहब के सुनहरी दौर थे पब्लिक के लिए। रोडों का जाल देख लें और तरक्याती काम देख लें, चारों सूबों को एक पाकिस्तान जो मुस्लिम लीग नून ने एक बनाया हुआ था और पीपल पार्टी ने और दोनों बड़ी जमातें जो 30-35 साल आपस में एक दूसरे के खिलाफ इलेक्शन लड़ती थी, तो इन दोनों बड़ी पार्टियों ने क्या किया है? इतनी बड़ी कुर्बानी दे के दोनों ने मिल के और मुल्क के लिए ये सोचा कि हम लोग आगे जाएं, ये नहीं सोचा कि कल को हमने लेकिन उस कुर्बानी का के खिलाफ इलेक्शन भी करने। ठीक मियाँ साहब, आपने दुरुस्त फरमाया, लेकिन माजी की आपने बहुत सारी अचीवमेंट्स को गिनवाया, लेकिन माजी पर तो इक्तफ़ा नहीं किया जा सकता। बहरहाल दिन ब दिन बढ़ते मसाइल हैं, चैलेंजेस हैं, कुर्बानी का भी आपने जिक्र किया, तो उस अजीम कुर्बानी का जो दी गई आपकी जानिब से, उस कुर्बानी का फ़ायदा कहाँ तक पहुँचा अवाम तक, जिनके लिए कुर्बानी का क्लेम किया गया कि अवाम के लिए कुर्बानी दी गई, उस पर भी हम आपसे ज़रूर बात करेंगे। ऐं घरू का नाज़रीन, अव्हां सां अपडेट बि शेयर कंदासीं त हाणे कुझु देरि खां पोइ इजलास थियणो आहे। 5 वॻे हुन जो टाइम ॿुधायो वियो, पर हिन वक़्त ताईं गिवन टाइम ते त उहो इजलास शुरू न थी सघियो आहे ऐं लॻे पियो त अञा कुझु देरि थी सघे थी। उन खां अॻु कैबिनेट में नाज़रीन बजट जी मंज़ूरी ॾिनी वई आहे ऐं वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ़ साहिबु ख़िताब बि कयो आहे। कुझु देरि खां पोइ नाज़रीन नाणे वारो वफ़ाक़ी वज़ीर इसहाक़ डार साहिबु इन बजट खे पेश कंदो। उन ई मामलनि ते असांजी कोशिशि आहे त एक्सपर्ट्स जी राय बि अव्हांखे ॾियूं ऐं पार्टीज़ ख़ुदि जेके बजट पेश कनि पियूं उहे कीअं पियो ॾिसनि, सहाफ़ी हुनखे कीअं पिया ॾिसनि। मंजू जानी साहिबु, हाणे ज़ाहिर आहे जेका मियाँ ज़ीम साहिबु ॻाल्हि कनि पिया, दुरुस्त कनि पिया, पर जेका सूरत असांखे नज़र अचे पई ऐं असां हमेशह ॿुधंदा बि आहियूं त actions speak louder than words. हाणे जेके एक्शन ऐं जेके वर्ड्स आहिनि, इन्हनि खे जेकॾहिं गॾु रखूं था त किथे सूरत नज़र अचे थी? वर्ड्स में घणो वज़न आहे ऐं एक्शन त नज़र कोन था अचनि। ॾिसो, जीअं असां चयो न त हिकिड़ो विजन हूंदो आहे, तव्हांजा जेके रूलिंग क्लास हूंदो आहे उहो हिकिड़ो विजन रखंदो आहे 20 साल जो, 30 साल जो, 50 साल जो। कुझु नेशन्स आहिनि जेके बिल्कुलु हिकिड़ो रखंदा आहिनि त 20 सालनि खां पोइ असांखे किथे वञिणो आहे। हिन मुल्क में जेके रूलिंग क्लास रहिया आहिनि या जेके पॉलिटिकल पार्टीज़ इक़्तिदार में अचणु चाहिनि थियूं, उन्हनि जो को विजन आहे ई कोन को। सभ खां पहिरियां त तव्हां हिकिड़ी पार्टी आहियो, तव्हां इक़्तिदार में अचणु था चाहियो त हिकिड़ो विजन त ॿुधायो त 20 सालनि खां पोइ हिन मुल्क खे तव्हां किथे वठी वेंदव, तव्हांखे छा करिणो आहे। मिसाल तौरु मां तव्हांखे मिसाल थो ॾियां, जेके विजनरी माण्हू हूंदा आहिनि उहे ॾिसंदा आहिनि त हिन दौर जी तक़ाज़ा कहिड़ी आहे। मुंहिंजे ख़्याल में हिन दौर जी तक़ाज़ा इहा आहे त हीउ साइंस एंड टेक्नोलॉजी जो दौरु आहे। Technology is here to help us. तव्हां go to technology and get help. सभ खां पहिरियां तव्हां छा कयो त जेका जीअं असां बार बार जेका टैक्स कलेक्शन जी ॻाल्हि था कयूं, اسان جيڪا اسيٽس جي ڳالهه ٿا ڪيون ته هڪڙو جيڪو انڊيويجل آهي جيڪا ڪرپشن جي ڳالهه ٿا ڪيون ته هن ٽيڪنالاجي جي دور ۾ ڪرپشن پڪڙڻ ڪو مسئلو ئي ڪونهي ڪو جسٽ مطلب پنهنجو جيڪو توهان جو اين آء سي نمبر آهي توهان وجهو ماڻهن جا اسيٽ معلوم ڪيو ته ڪٿي ڏسو نه هي جيڪا جيڪا يو ڪي جي جيڪو آهي نيشنل ڪرائيم ايجنسي کان اسان کي پئسا پهتا اهي ڪيئن پهتا هنن رڳو جسٽ مطلب ملڪ رياض کي چيو ته تون جيڪو هتي پئسا کڻي آيو آهين اسان توکي ڪجهه نه ٿا چئون، اهو ٻڌاء ته تون هتي پئسا ڪهڙي طريقي سان آندا آهن؟ جنهن ۾ ملڪ رياض ناڪام ويو ته مان ڪهڙي طريقي سان هتي پئسا آندا آهن، اهي پئسا عوام جي امانت سمجهي هيڏي موٽائي ڏنا ويا. اهڙي نموني هتي جيڪو به پئسو جيڪو آهي سو ٻه نمبري سان گڏ ٿو ڪري، ڪرپشن سان گڏ ٿو ڪري، ٽيڪنالاجي جي مدد سان توهان پتو لڳائي سگهو ٿا ته هن پئسو ڪاڏانهن آندو آ، ڪڪ بيڪس ورتا اٿئين، هن جيڪو آ سو ڊرگ جو پئسو ٺيڪ آندو آ. منصف جيڪڏهن ول هجي ته اهي مامرا جيئن اوهان ڄاڻايو ته مشڪل ڪونهي ته اڄوڪي دور ۾ خاص ڪري ٽيڪنالاجي جي واري دور ۾ اسين انهن مامرن تائين پهچي نه سگهون پر ڳالهه اگين اتي ئي اچي ٿي وڃي ته توهان جي ول ڪيتري آهي اهي شيون ڪرڻ جي لاء مون کي ناظرين ڊاڪٽر ايوب مهر صاحب آهن ناميارا معاشي ماهر آهن انهن پڻ مون کي اڄ هن پينل ۾ جوائن ڪيو آهي ڊاڪٽر ايوب صاحب السلام عليڪم. وعليڪم السلام. سر ويلڪم ڪرتي هون آپ ڪو اس پروگرام ۾ اس سيگمنٽ ۾ اور بات هو رهي هي اس وقت معيشت پر ويزنس پر پاليسيز پر ساري صورتحال پر بجٽ اسپيسيفڪ آپ سي گفتگو رکين گي ڪي ڪيسي ديکتي هين آپ ڪجھ ايڪسپرٽس سي هماري جو بات هئي وو يي ڪهه رهي هين ڪي يي مڪس بجٽ هوگا جس ۾ ريئلسٽڪ هم ڪم ديکين گي چيزين باقي ڪجھ پاپولر ميجرز ڀي همين نظر آئين گي اس اليڪشن ڪي سال ڪو ليڪر باقي يي مڪس بجٽ هي اور بہت ہی اسپیس نہ ہونے کے برابر ہے عام لوگوں کے لیے، کیا کہیں گے آپ؟ دیکھیے یہ تو ایک ہسٹری ہے پاکستان کی کہ جو الیکشن ایئر کا بجٹ ہوتا ہے وہ اس کو ریئلسٹک نہیں کہا جا سکتا۔ اس کے اگر اس کو ریئلسٹک ٹرم میں امپلیمنٹ بھی کر دیا جائے، وہ ظاہر ہے پہلے کیبنٹ سے اپروو ہوتا ہے، پارلیمنٹ اس کو اپروو کر دے اور امپلیمنٹ کر دے، تو اس کے باوجود بھی پھر اس کے جو کانسیکوینسز ہوتے ہیں وہ سبسیکوینٹ ایئرز میں آتے رہتے ہیں آنے والے سالوں میں۔ اس طرح کا بجٹ 2018 میں آیا تھا، 13 میں آیا تھا، جو بھی الیکشن کا ایئر ہوتا ہے اس میں اس طرح کے ریلیف میئر زیادہ سے زیادہ لیے جاتے ہیں، جو اس دفعہ بھی ایکسپیکٹ کر رہے ہیں کیونکہ الیکشن ایئر ہے۔ دوسرا یہ کہ جو صورتحال بنی ہوئی ہے اس وقت وہ I am F کی جو کنڈیشنلٹیز ہیں، I am F کا، حالانکہ جو I am F کے پیسے آتے ہیں وہ پیسے بجٹ کا حصہ نہیں ہوتے، وہ ایکسٹرنل ڈیفیسٹ کو مینیج کرنے کے لیے ہوتے ہیں، وہ کرنٹ اکاؤنٹ بیلنس کے لیے ہوتے ہیں، لیکن ان پیمنٹس کے لیے جو I am F پیسے ٹرانسفر کرتا ہے اس میں جو کنڈیشنلٹیز ہوتی ہیں ان کا تعلق بجٹ سے ہوتا ہے، ان کا تعلق فسکل پالیسی سے ہوتا ہے۔ تو وہ جو کنڈیشنلٹیز ہیں اگر ان کو مانا جاتا ہے تو پھر یہ ریلیف بجٹ ہو ہی نہیں سکتا، پھر تو امپاسبل ہے۔ لیکن میرا خیال ہے کہ گورنمنٹ نے ایک ڈیسیجن لے لیا ہے، جو گورنمنٹ کے جو بھی سرکردہ منسٹرز ہیں اور جو ریلیونٹ لوگ ہیں ان کی جو اسٹیٹمنٹ آ رہی ہیں ان سے یہ ظاہر ہو رہا ہے کہ گورنمنٹ نے شاید یہ ایک ڈیسیجن لے لیا ہے کہ یہ کیونکہ الیکشن ایئر میں ہمیں جانا ہے تو I am F کو ہم سیکنڈ پرائرٹی میں فی الحال لے جاتے ہیں، فی الحال جو ہم بجٹ جو ہے اس کو ریلیف بجٹ بناتے ہیں، بعد میں I am F سے ٹاک کریں گے اور بعد میں پھر اس کو کنڈیشنلٹیز جو ہیں ان کو میٹ کرنے کی کوشش کریں گے۔ اسی لیے اب تک جو نیوز آ رہی ہیں کہ I am F کی ایک کنڈیشن تھی کہ ٹیکس ٹارگیٹ جو ہے وہ 9.6 ٹریلین ہونا چاہیے، لیکن گورنمنٹ نے 9.2 ٹریلین کا ارینج کیا تھا، تو ابھی 9.2 پر ہی بجٹ جو ہے وہ فائنلائز کیا جا رہا ہے۔ اسی طرح جو امپلائیز کو بینیفٹ دینے کی بات ہو رہی ہے کہ انفلیشن اگر 30% ہو گیا ہے تو سیلریز کم از کم 20% بڑھائی جائیں، وہ لگ رہا ہے کہ اس طرح کے سب امپلیمنٹ کر دیے جائیں گے، ڈسیزن لے لیے جائیں گے۔ ڈیولپمنٹ ایکسپینڈیچرز کا جو ہوتا ہے کانسٹیٹیوشن کے تحت ایک میکینزم ہے پاکستان میں، اس میں یہ ہوتا ہے کہ جو P S D P programme ہے، پبلک سیکٹر ڈیولپمنٹ پروگرام، اس میں میچنگ گرانٹ ہوتی ہے، مطلب یہ کہ کچھ حصہ صوبے دیتے ہیں اپنے بجٹ میں، کچھ حصہ فیڈرل گورنمنٹ دیتی ہے۔ تو اس میں جو صوبوں کا حصہ ابھی تک صوبوں نے جو ایکسپینڈیچر کی بات کی ہے، ڈیولپمنٹ ایکسپینڈیچر کے لیے جو بجٹ دیا ہے وہ کیونکہ فیڈرل بجٹ میں اناؤنس کیے جاتے ہیں، ڈیولپمنٹ والے صوبوں کا بھی اس میں اناؤنس کر دیا جاتا ہے، تو اس میں سندھ نے اور کے پی نے اپنے پورے سال کے ٹارگیٹ دے دیے ہیں۔ سندھ کا کوئی لگ بھگ 650 بلین ہے، کوئی 250 بلین کے قریب جو ہے وہ 200 سے زیادہ وہ کے پی کا ٹارگیٹ ہے، لیکن پنجاب نے، سوری بلوچستان نے اور سندھ نے دے دیے ہیں، پنجاب اور کے پی نے اپنے ٹارگیٹ جو ہیں وہ پورے سال کے ابھی نہیں دیے ہیں۔ انہوں نے کہا ہے کہ کیونکہ یہ دونوں صوبوں میں کیئر ٹیکر گورنمنٹ ہے तो 4 महीने का हम डेवलपमेंट का बजट दे देते हैं। तो उन्होंने जो फिगर दिए हैं, वो 4-4 महीने के दिए हैं। उस हिसाब से जब ये जो कैलकुलेशन आ रही है, जो डेवलपमेंट एक्सपेंडिचर फेडरल गवर्नमेंट बताएगी, तो वो इनकम्प्लीट होंगे, ये ध्यान में रखें। जब पिछले साल के डेवलपमेंट एक्सपेंडिचर से उनको कंपेयर करेंगे, तो बज़ाहिर एक नज़र में ऐसा नजर आएगा कि डेवलपमेंट एक्सपेंडिचर कम कर दिए गए हैं। वो कम नहीं किए गए होंगे, बल्कि पंजाब के और केपी के पूरे साल के एक्सपेंडिचर वहां मेंशन नहीं किए गए होंगे। सही, ठीक। तो ये जी डॉक्टर साहब। तो ये मतलब है, इस तरह से एक इनकम्प्लीट बजट भी होगा और रिलीफ मेजर इसमें इंट्रोड्यूस कराए जाएंगे। टैक्स की जो सख्त मेजर्स हैं, वो होना नहीं चाहिए था, क्योंकि हर गवर्नमेंट ये कहती है कि हम डायरेक्ट टैक्सेस पे जाएंगे। अब डायरेक्ट टैक्सेस कलेक्ट नहीं हो पाते। इनसे पहले पीएमएल लीग के ही थे मिफ्ताह इस्माइल साहब, उन्होंने डायरेक्ट टैक्सेस को बढ़ाने की कोशिश बिल्कुल की थी और रिटेलर का टैक्स एक इंट्रोड्यूस कराया था, जो वापस ले लिया गया था। अब इसहाक डार साहब फिर कह रहे हैं कि हमें बिजनेसमैन को टैक्स नेट में लाना है। साथ ही एग्रीकल्चर टैक्स का इन्होंने थोड़ा सा इशारा किया है उस तरफ, जो कि समझ से बाहर है, इसलिए कि एग्रीकल्चर टैक्स कॉन्स्टिट्यूशन के तहत एग्रीकल्चर इनकम पे जो टैक्स है, वो प्रोविंशियल सब्जेक्ट है। ये डिसाइडेड है, प्रोविंस उस पर कलेक्ट करेंगे। वो एक अलग डिबेट है, ये है कि प्रोविंस कलेक्ट कर पा रहे हैं या कलेक्ट नहीं कर पा रहे हैं, वो एक अलग चीज है। लेकिन बहरहाल फेडरल गवर्नमेंट उस टैक्स को अपने बजट में शामिल नहीं कर सकती। जीएसटी को ये 17 से 18% पे ले जाने की बात हो रही है, बल्कि 18 नहीं, कुछ जो आइटम्स हैं जिनको लग्जरी गुड्स कहा जा रहा है, अगरचे लग्जरी गुड्स को डिफाइन करना बहुत मुश्किल होगा, लेकिन जिनको लग्जरी गुड गवर्नमेंट कंसिडर कर रही है, उन पे जीएसटी 25% हो जाएगा, जो बहुत ज़्यादा है, बहुत ज़्यादा है। वर्ल्ड में इतना इनडायरेक्ट टैक्सेस नहीं होते। तो इससे जो 30% रेट ऑफ इन्फ्लेशन ऑलरेडी है, अगर ये जीएसटी बढ़ाया गया तो फिर तो जाहिर है कि इन्फ्लेशन मजीद बढ़ जाएगा उससे। ठीक हो डॉक्टर साहब, जैसे आपने बताया कि इनकम्प्लीट बजट होगी, बहुत सारे ऐसे फिगर्स हमें नज़र आएंगे जो बाज़ार अगर कंपेयर करते हैं तो हमें पिछले साल के मुकाबले में कम नज़र आएंगे, लेकिन वो क्योंकि वो इनकम्प्लीट होंगे, इसलिए उस पर अभी हतमी वो नहीं कह सकते उन फिगर्स को। इसके साथ साथ आपने ये भी कहा कि आईएमएफ को इस बार जो नज़र आ रहा है, इस बार के सेकंड प्रायोरिटी में रखा गया है, इसके क्या नताइज सामने आ सकते हैं और ख़ुद इस प्रोग्राम के रिवाइवल के क्या चांसेस आपको नज़र आ रहे हैं? देखिए, उसमें यह है कि अगर आईएमएफ जो है, उसको बाईपास किया जाता है, जो कि प्राइम मिनिस्टर साहब भी कह चुके हैं कि जाहिर है इलेक्शन ईयर है, इनका फोकस जो है वो अपने वोट बैंक पे होगा, तो अगर बाईपास करते हैं और आईएमएफ जो है उससे पाकिस्तान टेम्परेरी से ही अगर निकल जाता है और आईएमएफ के दो ट्रांश जो आने थे पेमेंट के, वो नहीं आते, तो ये अल्टरनेट जो अरेंज कर रहे हैं, वो जाहिर है बहुत मुश्किल होगा। जैसे इन्होंने एक डिसीजन ये लिया है कि पाकिस्तान के जो अब्रॉड एसेट्स हैं, उन एसेट्स को कुछ लिमिटेड पीरियड के लिए लीज कर दिया जाए। लिमिटेड पीरियड चंद महीने नहीं, मतलब लंबा अरसा होगा। उस लंबे अरसे के लिए उनको लीज कर दिया जाए और जिन पार्टीज को लीज पे दिया जाएगा, वो लीज का जो रेंटल होगा वो एडवांस दे देंगी, जिनमें बहुत मशहूर है पाकिस्तान का न्यूयॉर्क का जो होटल है, जो बंद पड़ा था, वो भी शामिल है और भी इस तरह की प्रॉपर्टी पाकिस्तान के। बहरहाल जो प्रॉपर्टीज़ हैं अब्रॉड पे, जो रियल इस्टेट प्रॉपर्टीज़ है, वो पाकिस्तान बनने के वक्त से लेके ही बहुत प्राइम एरियाज में है, दूसरे मुल्कों में भी बहुत प्राइम एरियाज पर है और उनका एरिया भी, पाकिस्तान के पास जो रकबा है और उनकी प्रॉपर्टीज़ का, वो भी बहुत ज़्यादा है। तो वो बहुत वैल्यूएबल प्रॉपर्टीज़ हैं। अगर उनको लीज पे दे के इसको प्लान बी के तौर पे लिया जाए कि वहाँ से फॉरेन एक्सचेंज आएगा, तो वो फॉरेन एक्सचेंज का इनफ्लो नज़र ज़रूर आएगा, लेकिन वो कोई इतना आईएमएफ का सब्सिट्यूट नहीं कर सकेगा। दूसरा, एक इंसेंटिव स्कीम ऑफर की जा रही है। देखिए, अभी कुछ दिन पहले गवर्नमेंट ने कहा था कि डॉलर जो है वो मार्केट रेट के बजाय इंटर बैंक रेट पर कोट किया जाएगा और इंटर बैंक रेट पे ट्रांजेक्शन होगी। लेकिन फिर आज गवर्नमेंट ने एक स्कीम अब्रॉड पाकिस्तानी के लिए इंट्रोड्यूस कराई है कि अगर अब्रॉड पाकिस्तानी अपनी रकम पाकिस्तान में भेजेंगे, रियल इस्टेट में इन्वेस्ट करेंगे या दूसरी चीज़ों में इन्वेस्ट करेंगे, तो उनको बहुत सारे इंसेंटिव दिए जाएंगे, बहुत सारे उनके टैक्सेस माफ़ कर दिए जाएंगे, ताकि उनमें इंसेंटिव पैदा हो। और उस इंसेंटिव के साथ जब वो रकम पाकिस्तान भेजेंगे, तो उनको उनसे जो पाकिस्तान रकम लेगा, यानी उनको रुपीस देगा उसके बदले, तो वो जो उनके डॉलर्स होंगे, वो इंटर बैंक रेट पे नहीं होंगे, उनको फिर मार्केट रेट पे ही हम पेमेंट करेंगे। ये एक स्कीम इंट्रोड्यूस की जा रही है। एक और लोगों को इंसेंटिव दिया जा रहा है कि अगर कैश में डॉलर्स लोगों के पास हैं। यानी कैश से मुराद ये बैंक में जो डिपॉजिट है वो उनकी बात नहीं हो रही, लोगों ने घरों में भी रखे होते हैं कुछ डॉलर्स। तो अगर घर में कैश रखा है और वो उसको मार्केट में ले आए तो उसके लिए एक एम्यूनिटी स्कीम की बात की जा रही है कि उनसे पूछताछ नहीं की जाएगी, किसी तरह वो मार्केट में ले आए। लेकिन माजी में भी इस तरह की बहुत सारी स्कीम्स आती रही हैं, लोग अब इस तरह की स्कीम पे ज़्यादा रिलाई नहीं करते हैं। तो मैं समझता हूँ इन पर ज़्यादा रिलाई हमें भी नहीं करना चाहिए, इसको इन चीज़ों को देखते हुए बजट नहीं बनाना चाहिए। ठीक, डॉक्टर साहब अमर साहब लाइन पे ही रहिएगा। नाज़रीन कोशिश कयूं था त इब्राहिम कुंभर सां बि राब्तो कयूं ऐं उतां जी सूरत हाल मालूम कयूं त केतिरी देरि में बजट इजलास जो आग़ाज़ थिए पियो ऐं उन खां अॻु कैबिनेट मंज़ूरी ॾेई चुकी आहे। अव्हां सां इहा ख़बर बि शेयर कंदासीं ऐं कुझु देरि खां पोइ ॼाणाए पियो वञे त नए माली साल नाज़रीन 2023-24 जी जेका माली बजट आहे उहा पेश कई वेंदी। उन हवाले सां उते जेका सूरत हाल ॿुधाई पई वञे त तयारियूं त ज़ाहिर आहे उहे समूरियूं मुकमल थी चुकियूं आहिनि, इजलास थी चुको आहे, जेको बाज़ाब्ता जेको रेगुलर प्रोसेस हुजे थो उन तहत ई समूरा मामला अॻियां वधनि पिया। कुझु देरि जेका रिवायती असांखे नज़र ईंदी आहे उहा हिन भेरे बि असांखे नज़र अचे पई। अव्हां राय ॿुधो पिया एक्सपर्ट्स जी ऐं उन सां गॾोगॾु मूंसां गॾु पैनल बि मौजूदु आहे। पंहिंजी गुफ्तगू खे जारी रखंदासीं ऐं अव्हां सां अपडेट्स बि शेयर करण जो सिलसिलो जारी रखंदासीं। मंज़ूर साहिबु, हिकिड़ी हाणे ज़ाहिर आहे जेका डॉक्टर अयूब साहिबु ॻाल्हि कई, पूरी उन्हनि जेका बि सूरत हाल आहे हुनजी मंज़रकशी कई त कहिड़े रीति मामला अॻियां वधंदा, छा कंदा। पर बार बार असीं सभु ॿुधंदा पिया अचूं ऐं अव्हां बि कवर कयो था, डिघे अरसे खां ॿुधंदा पिया अचूं त जेका पॉलिटिकल स्टेबिलिटी हुजे थी उनजो डायरेक्ट तालुक़ हुजे थो, बराह रास्त लिंक हुजे थो हिकिड़ो इकनॉमिक स्टेबिलिटी सां। हाणे हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे, हाणे इकनॉमिक स्टेबिलिटी ते जेकॾहिं असीं ॻाल्हायूं था त जेकॾहिं पॉलिटिकल स्टेबिलिटी ते ॻाल्हि न थींदी त उहो अधूरो फील थींदो। त कीअं ॾिसो पिया पॉलिटिकल स्टेबिलिटी जेका सूरत हाल नज़र अचे पई, उन में कुझु बहितरी जा इम्कान नज़र अचनि पिया या उते बि इंडिकेटर्स सफ़ा मायूस पिलाईंदड़ आहिनि? ॾिसो, पॉलिटिकल त हाणे मां कल्ह बि हिकिड़ो प्रोग्राम कयो त पॉलिटिकल स्टेबिलिटी न, छाजे करे त हिते जीअं असां चयो त पार्टियूं हिकिड़ो मक़सदु खणी, हिकिड़ो एम खणी, हिकिड़ो गोल खणी अचनि त असांखे हिन मुल्क खे टेक ऑफ वठाइणो आहे ऐं सचाई सां अचनि ऐं का बि उन में जेको आहे हुननि जी डबल स्टैंडर्ड्स न हुजनि त पोइ थी सघे थो। जीअं असां अॻुणे बि ॻाल्हायूं पिया त जेका हिते रूलिंग क्लास अचनि था न, जॾहिं इक़्तिदार में अचनि था, उहे जॾहिं इक़्तिदार खां ॿाहिरि हूंदा आहिनि त हिकिड़ियूं ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि, इक़्तिदार में अचण खां पोइ जॾहिं डिसीजन मेकिंग जो हुननि वटि पावर हूंदो आहे त हू हिकिड़ा अहिड़ा फ़ैसिला वठंदा आहिनि जंहिंजे नतीजे में पाकिस्तान पोइते हलियो थो वञे, अॻिते नथो वञे। हाणे मिसाल तौरु जेकॾहिं तव्हां साइंस ऐं टेक्नोलॉजी जे लाइक़ न आहियो त दुनिया जा कुझु अहिड़ा मुल्क आहिनि जिते का साइंस टेक्नोलॉजी न आहे, जिते का ज़रात कान्हे का, जिते का इंडस्ट्री कान्हे का, पर हुननि मुल्कनि में रुॻो जानवर आहिनि त हू छा था कनि त उन्हनि जी टोटल इकॉनॉमी उन टूरिस्ट ते बहस थी करे जेको डॉलर खणी थो अचे ऐं हुनजे मुल्क में अफ्रीका में अचे जानवर था ॾिसनि। सफारी मतिलबु टूरिज़म हुनखे चइबो आहे। ऐं 80% माण्हुनि जी जेका उन कंट्रीज़ जी GDP आहे, it's based on tourism. छा जेकॾहिं तव्हां वॾा हिकिड़ा स्टेप वठी हलो, तव्हांखे वक़्तु लॻंदो, 20 साल लॻंदा, 30 साल लॻंदा, अॼु तव्हां तयारी कयो टेक्नोलॉजीअ लाइ, 20 सालनि खां पोइ तव्हांजो हिकिड़ो हाई ट्रैक तव्हांजी जनरेशन पैदा थींदी ऐं तव्हांखे उते वठी वेंदी। पर तव्हां इहो त करे सघो था न त कींझर ते अमन अमान कयो, कराचीअ खां माण्हू अचे, मिडिल ईस्ट खां माण्हू अचे, फॉरेन खां माण्हू अचे, उहो इहो फील करे त जॾहिं मां कींझर वेंदुसि, जॾहिं मुंहिंजे दड़े वेंदुमि त को माण्हू मूंखां मोबाइल न फुरींदो, मूंखां जेको आहे सो कुझु फुरे न वेंदो। मां तव्हांखे ॿुधायां त हिन दुनिया में तमामु घणा मुल्क आहिनि जिते का मईशत कान्हे का, रुॻो टूरिज़म ते कमाइनि था। तमामु घणा अहिड़ा मुल्क आहिनि जिते एतिरा पढ़ियल लिखियल माण्हू न आहिनि, हू छा था कनि त जस्ट मतिलबु ईमानदारी सां पंहिंजी शयुनि खे रुॻो ठीकु था कनि। दुनिया मां माण्हू डॉलर खणी था अचनि, उते घुमी फिरी हलिया था वञनि। अलाए केतिरा अहिड़ा मिसाल आहिनि दुनिया जा। तव्हांजूं नियतूं त ठीकु हुजनि न त असांखे हिन मुल्क खे कुझु कंट्रीब्यूट करिणो आहे। अनफॉर्चुनेटली तव्हांजा जेके माण्हू अचनि था नंबर 1 त उहो सिर्फ़ु इन एम सां था अचनि त मुंहिंजो मफ़ाद कीअं पूरो थींदो, منهنجو جيڪو لائيف اسٽائيل آهي اهو جيڪو آهي سو ڪيئن ٿيندو. They are not ready to sacrifice their own life style. ته پوء توهان هن ملڪ کي لائيف ڪيئن ڏئي سگهندا؟ اهو ته مطلب سوچي به نٿو سگهجي ته هن وقت جيڪا اسان جي سياسي قيادت آهي ۽ هن وقت جيڪا اسان جي جيڪو آهي سو حڪمران طبقو جهڙو سسٽم ٺهيل آهي ڪو هن ملڪ کي اڳتي وٺي ۽ ڪو ٽيڪ آف وٺائي سگهن ٿا اهڙي ڪا به صورتحال هن وقت نٿي لڳي. ٺيڪ ميان صاحب آپ ڪيا ايڊ ڪرنا چاهين گي اس مين اور پھر ضرور ھمين بتائيي گا ڪي آپ ني ذڪر ڪيا ڪي معاشي ابتري ڪي جو صورت حال ھي آپ ني ذڪر ڪيا ڪي گذشته حڪومت مين گذشته دور مين جو ھوا اس ڪا بھي آپ ني حوالا ديا اب آپ ڪس طريقي سي آئي سي يو سي نڪال ڪر معيشت ڪو باھر لي آئي ھين اس ڪا بھي آپ ني ذڪر ڪيا ليڪن اب جو ٽيڪ آف ڪي بات ھو رھي ھي منظور صاحب تو ڪجھ زياده پر اميد نھين ھي وو ديک رھي ھين ڪي صورتحال ڪي حوالي سي ليڪن آپ ھمين بتا سڪين گي اور پوليٽيڪل جو ان اسٽيبلٽي ھمين نظر آ رھي ھي يي گورنمينٽ اس ڪو ٺيڪ ڪرني مين اس ڪو ختم ڪرني ڪا ڪيسي اراده رکتي ھي ڪيا ڪرنا ڪرني والي ھي اس حوالي سي پھر ڪيسي معيشت ڪو پھر اس سي لنڪ ڪر ڪي آگي لي جاني ڪي رکي گي اس ڪي ليي ڪيا پلانز ھي. देखें सबसे पहले जो मुल्क के अंदर इस वक्त सियासी आइनी और माशी ये तीनों की जो सूरत हाल है ना, इन तीनों के ऊपर पाकिस्तान की जो गवर्नमेंट है वो काम कर रही है। देखें सियासत भी इस मुल्क का हिस्सा है, आइन को और माशी हालात को ठीक करना, ये सारी चीज़ें हुकूमत को हर वक्त कोई ना कोई मसले के अंदर हुकूमतें उलझी रहती थी, लेकिन इस वक्त जो PDM की शक्ल में हुकूमत है, आप देखें आइन का जो बहरान पैदा हुआ है कंटिन्यू 5 साल से, ठीक है, वो आप देख लें। उसके ऊपर जो पिछले दिनों में जो सुप्रीम कोर्ट के सारे मामलात हमारे सामने आए थे, अब उसकी तफसील में आज का हमारा मौजू नहीं है, तो वो आप देख लें कि आइनी बहरान पाकिस्तान के अंदर कितना है। सियासी बहरान जो है ना, सियासी बहरान से निकलने के लिए मैंने पहले भी गुजारिश की थी कि अदारों को नए से नया एक्सपेरिमेंट नहीं करना चाहिए। और ये होता क्यों है? ये उस वक़्त होता है जब हर बंदे की सोच अपनी ज़ात तक महदूद होती है। ये जो अदारों के सरबराह थे, इन्होंने अपनी सोच को महदूद करके और अपने फ़ैसले पाकिस्तान के ऊपर मुसल्लत किए और वो नुकसान पूरे पाकिस्तान को हुआ, पूरी आवाम को हुआ, और जिसका अब वो अदारे भी उस फैसले को एक्सेप्ट कर चुके हैं कि ये हमसे गलती हुई। अब मसला ये है कि अब आज का जो माशी मसला है कि माशी जो आज का बजट के हवाले से मैं ये कहना चाहता हूँ कि हमें बिल्कुल पुर उम्मीद रहना चाहिए कि और जी मियाँ साहब जी जी और दौड़नी चाहिए, और हम कोशिश कर रहे हैं। जो हमारा इस वक्त एनर्जी का मसला है, जिसमें हमारी इंडस्ट्री जो है उसको फाल करने की सबसे ज़्यादा ज़रूरत है, एक्सपोर्ट में हमें सबसे ज़्यादा जाने की ज़रूरत है। जब तक हम एक्सपोर्ट को अपनी नहीं बढ़ाएंगे उस वक्त तक डॉलर नीचे नहीं आएगा, और डॉलर पाकिस्तान में नहीं आएगा तो सबसे ज़्यादा जो फोकस इस वक्त हम कर रहे हैं वो एनर्जी के ऊपर कर रहे हैं। आपको याद होगा 2008 और 2013 की जो हुकूमत पीपल पार्टी की उस वक्त हुकूमत थी, और उसके पीछे जो परवेज़ मुशर्रफ साहब की हुकूमत जो थी, तो 16-16 घंटे लोड शेडिंग होती थी, 14-14 घंटे लोड शेडिंग होती थी। तो पाकिस्तान मुस्लिम लीग नून ने जब 2013 और 2018 के दरमियान हमने उस दौरानिया को 4 घंटे 3 घंटे के अंदर महदूद कर दिया था। उस वक्त भी हमारी पार्टी ने सबसे ज़्यादा फोकस जो किया था वो एनर्जी के ऊपर, बिजली के ऊपर किया था, गैस के ऊपर किया था कि किस तरीके से हम दुनिया का अगर हमने मुकाबला करना है तो अपनी इंडस्ट्री को हमने जो है वो ऊपर लेके जाना है, नई टेक्नोलॉजी लेके आना है। IT के अंदर हमने बेशुमार काम किए हैं, और इस बजट के अंदर हम IT के लिए आप देखें हमने बहुत सारे जो टैक्सेस हैं वो ख़त्म किए हैं। तो इंशाल्लाह अगर अल्लाह ताला इस मुल्क के ऊपर और पूरी आवाम के ऊपर अल्लाह के फजलो करम से इंशाल्लाह ताला आइंदा, ये जो मेरे भाई कह रहे थे कि ये इलेक्शन का बजट है, बिल्कुल ये बात इलेक्शन का तो ये साल है तो इलेक्शन का बजट है, लेकिन ये इलेक्शन का बजट अगर आया है तो ये अवाम को रिलीफ, क्या हमने अगर दोबारा पीडीएम ने या पीडीएम के अंदर कोई भी हुकूमत दोबारा हुकूमत उसको मिलती है वोटों के ज़रिए, तो ज़ाहरी बात है उन्होंने पब्लिक के पास ही जाना है। दोबारा फिर जब इलेक्शन होंगे तो हम जब तक आप मुल्क के लिए, अवाम के लिए कुछ नहीं करेंगे तो वोट बैंक भी ऊपर नहीं जाएगा। तो इसलिए अब हमें बहुत सारे जो टैक्सेस के मामले हैं, टैक्स में आप देखें कि प्रॉपर्टी के अंदर बहुत सारी लीकेज हैं जहाँ पे बाकायदा टैक्स लिए जाते हैं लेकिन टैक्स ख़जाने में जमा नहीं होते। फिर ऑनलाइन जो बिज़नेस है पाकिस्तान के अंदर, ऑनलाइन बिज़नेस जो है वो तकरीबन 30-40% अब ऑनलाइन बिज़नेस हो रहा है। अब ऑनलाइन जो बिज़नेस है उसके अंदर टैक्स बहुत सारा वहाँ पे भी लीकेज है और उसको हम देख रहे हैं कि ऑनलाइन जो बिज़नेस है उसका टैक्स जो है उसको प्रॉपर किस तरीके से हम उसके ऊपर काम किया जाए। और जो जैसे अभी भाई ने कहा कि प्राइवेट जो बहुत सारी ऐसी चीज़ें हैं जिनको प्राइवेट करना चाहिए और वो पाकिस्तान गवर्नमेंट के ऊपर एक वो अदारे बोझ बने हुए हैं, बहुत सारे ऐसी चीज़ें, बिल्कुल उसके ऊपर भी हम काम कर रहे हैं। हम तो एक पाकिस्तान मुस्लिम लीग नून और पीडीएम एक कौमी सोच लेके हम आगे चल रहे हैं और अल्लाह हमारी मदद कर रहा है और अल्लाह ताला इस मुल्क को सलामत रखे और अल्लाह ताला इस मुल्क के जो दुश्मन हैं और वो जो अभी सामने नज़र भी जो हमारे अपने बने हुए थे लेकिन मुल्क के दुश्मन थे, अल्लाह ताला उनको भी नेकी की हदायत दे। लेकिन मसला यहाँ पे ये है कि सबसे ज़्यादा फोकस होना ये चाहिए कि आम पब्लिक को रिलीफ कैसे देनी है, आम पब्लिक को इस बुरान से हमने कैसे लेके निकलना है, आम पब्लिक को हमने जॉब्स कैसे और देनी है, आम पब्लिक को हमने किस तरीके से हमने उनको बिजनेस में लेके आना है। और यहाँ पे आप देखें एजुकेशन का मसला देखें, हेल्थ का मसला देखें, ये सारी चीज़ें जब तक आपकी कुछ किसी भी हुकूमत की जो पॉलिसी बनती है, अगर वो पॉलिसी 5 साल की या लिए नहीं, अभी तक पूरे पाकिस्तान के अंदर किसी को भी 5 साल पूरे करने नहीं दिए, कि कोई एक वजीर आज़म भी 5 साल इस मुल्क में कंटिन्यू नहीं रहा। और सबसे ज़रूरी ये बात है जो पॉलिसी अपनाई जाती है तमाम पार्टियों की, उस पॉलिसी को जो उसमें ऐसा कानून बनना चाहिए जो पाकिस्तान के लिए बेहतरीन पॉलिसी है उनको कंटिन्यू कैसे रखा जाए। वो जब हुकूमत चेंज होती है, दूसरी हुकूमत आती है, वो अपना एजेंडा, अपनी पॉलिसी वो मुसल्लत करना इसलिए चाहती हैं कि अगर हमने पिछली हुकूमत की पॉलिसी को इसी तरह कंटिन्यू रखा तो उनका ग्राफ ऊपर जाएगा। ठीक मियां साहब, लेकिन ये तो सारे आपने ज़रूर मसाइल गिनवा दिए, वो कई हद तक काफ़ी सारे लोग, आवाम की एक बहुत बड़ी तादाद इन मसाइल से वाकिफ़ भी है, लेकिन हल कैसे निकालना है इसमें बहुत सारी जगहों पर हमें अभी तक वो जो चीज़ें हैं वो अनक्लियर हैं। आपने बहरहाल एक अच्छी बात कही कि पॉलिसीज़ का तसलसल नज़र नहीं आता, ये भी एक बहुत बड़ा रीज़न है चीज़ों का सेट ना होने का। नाज़रीन, इन ते गुफ्तगू कंदासीं, कोशिश कयूं थासीं डॉक्टर अयूब साहब खां बि इन ते वधीक वठंदासीं तजियो, मंज़ूर साहब खां बि असां ॻाल्हाईंदासीं। मूंसां गॾु हींअर इब्राहिम कुंभर साहब आहिनि, ब्यूरो चीफ इस्लामाबाद आहिनि, मूंसां गॾु मौजूदु आहिनि। इब्राहिम खां असीं वधीक तफ़सील वठूं था, अपडेट्स वठूं था बजट इजलास जा। इब्राहिम, देरि छो पई थिए ऐं छा ॿुधायो पियो वञे त वधीक केतिरी देरि लॻंदी बजट इजलास शुरू थियण में? जी नाज़िया, बिल्कुलु जेको सो जीअं त काबीना घणनि मामलनि जी मंज़ूरी ॾेई छॾी आहे, फिनांस बिल ऐं जेके रक़मूं रखियूं वयूं आहिनि मुख़्तलिफ़ मुदनि में, यानी जेको टैक्स कलेक्शन आहे, उन खां अलावा जेका दिफ़ाई बजट आहे या जेके सूबनि जे लाइ रक़मूं जेके थियनि उहे ईंदड़ साल नए माली साल जे लाइ जेके NFC pool में, उन्हनि समूरनि शयुनि जी मंज़ूरी मिली चुकी आहे। बुनियादी तौर ते आम इहो ई थींदो आहे त पघार केतिरी वधाइजे ऐं जेको सो कहिड़ो टैक्स जेको सो घटि कजे, जेको परसेंटेज में फाथा रहंदा आहिनि जेके से हुक्मरान जेके से फिनांस मिनिस्टर ऐं प्राइम मिनिस्टर जॾहिं उन्हनि मामलनि ते हतमी का राय क़ाइमु करण लाइ वेंदा आहिनि त उन में ई देरि थींदी आहे, ॿियो को ख़ासि रीज़न न आहे। हतमी तौर ते सभु शयूं जेके आहिनि उहे क्लियर थी वयूं आहिनि त बजट केतिरी हूंदी, हुजम केतिरो हूंदो, डिफेंस बजट केतिरी हूंदी, टैक्स रेवेन्यू केतिरी हूंदो, नॉन टैक्स रेवेन्यू जेके आहिनि उहे केतिरा हूंदा, या उन में जेको सो प्रोविंस जेको शेयर हूंदो उहो केतिरो हूंदो, उहे अंग अखर जेके पाण वटि उहे मौजूदु आहिनि। बाक़ी जेके से टैक्सिस जे हवाले सां जेके उहो फिनांस बिल में हतमी शिकल उनखे पिणु ॾिनी वई आहे, उनजी मंज़ूरी ॾिनी वई आहे। उन खां अलावा पघार, पेंशन ۽ ڪجهه جيڪر سي ٽيڪسز انهن ۾ ڇوٽ ڏيڻ يعني رعايتون وغيره ڏيڻ انهن جو معاملو اهو آخري لمحن تي انهن جو حساب ٿيندو آهي ۽ اهي ئي جڏهن حتمي طور تي اڳ ايندا ته ان کان پوء فنانس منسٽر هي بجيٽ جيڪا سا اها پيش ڪندو. جي. ٺيڪ ابراهيم وڏي مهرباني اوهان جي. ناظرين ڪجهه شيون حتمي مرحلي ۾ آهن ۽ جيئن ابراهيم اسان کي اپڊيٽ ڪيو ته سموريون جيڪي شيون آهن ڪيبينيٽ ۾ به انهن کي آندو ويو ۽ اتي به انهن جي منظوري ورتي وئي ۽ هاڻي ڪجهه دير کان پوء ناڻي وارو وفاقي وزير اسحاق ڊار ناظرين بجيٽ پيش ڪندو ۽ بجيٽ تي ئي اسين ڳالهايون پيا ۽ ظاهر آهي بجيٽ کان اڳ به عوام تمام گهڻيون اميدون رکي ٿو ۽ سوچي ٿو ته شايد هن بجيٽ ۾ اسان کي ڪجهه وڌيڪ ڪجهه بهتر ملي سگهي ڪو رليف ملي سگهي ۽ جيئن حڪمران به اها ڳالهه ڪن پيا ۽ هر طبقي سان جيڪو تعلق رکندڙ ماڻهو آهي اهو سوچي پيو ته ڏکيو ٽائيم ته رهيو آهي پر ڏکي ٽائيم ۾ حڪمران اسان کي ڪهڙي ريت رليف ڏين ٿا، سڀني جو فوڪس ان تي وڌيڪ هجي ٿو پر ايڪسپرٽس جي جيڪي رايا سامهون اچن ٿا اهي ٿورو صورتحال جيڪا ٻڌائن ٿا ته اها ايتري خوش آئند نظر ڪونه پئي اچي جيتري عوام اميد ڪري پيو. منظور صاحب اسان ڪوشش ڪنداسين ته ڊاڪٽر ايوب صاحب سان به اسان جو رابطو بحال ٿئي جيئن اسان ان کان وڌيڪ سمجهون جيڪي فگرز سامهون اچن پيا پر جيڪا ڳالهه ميان عظيم صاحب ڪئي کوڙ انهن اهڙيون ڳالهيون ڪيون جيڪي اسين ڏسون ٻڌندا آهيون ته جڏهن حڪومت وٽ پاور به هجي ٿو، حڪومت وٽ هر شيء هجي ٿي ۽ حڪومتن جو ڪم جيڪو هجي ٿو اهو مسئلا ٻڌائڻ نٿو هجي، مسئلن جي حل ۾ حڪومت جو ڪم لڪل هجي ٿو ته ان حساب سان ڪيئن ڏسو پيا سموري صورتحال، پلانس کوڙ ٻڌايا ٿا وڃن پوء وري حڪومتون ڄاڻائين ٿيون ته هن شيء جي ڪري اسين نه ڪري سگهياسي ۽ پاليسين جو تسلسل بهرحال نظر اچي پيو ته هڪڙو وڏو ريزن رهيو آهي، اوهان ڪيئن ڏسو پيا ٻيا ڪهڙا فيڪٽرس اوهان کي نظر اچن پيا جنهن جي ڪري اهي شيون جيڪي دعويٰ يا واعدا اسان کي نظر ايندا آهن اهي پورا نه ٿي سگهندا آهن. ڏسو هڪڙي ان ايفيشنسي به آهي ڀلي توهان هميشه اسان اهو چوندا آهيون ته هو ترقي ڪري ويا آهن اسان به ترقي ڪنداسين شايد جيڪو هنن جهڙي طريقي سان ترقي ڪئي آهي اسان به اهي ئي پاليسيون ٺاهينداسين اهي ئي قدم کڻنداسين ته اسان به ترقي ڪري وينداسين پر ٿورو توهان کي ان حوالي سان ايفيشنسي به کپي. اسان وٽ نو ڊائوٽ اسڪل آهي، ماڻهو جيڪي ٻاهر وڃن ٿا اهو بهتر ڏاڍو پرفارم ڪن ٿا ۽ هن ملڪن جي جيڪا اوور آل جي ڊي پي آهي ان ۾ ڪنٽريبيوٽ ٿا ڪن، اهو اسان جو لاس آهي هنن جو گين آهي هتان جيڪو ماڻهو وڃي ٿو. هڪ نمبر ون ته جيڪڏهن انهن ماڻهن جي لاء هتي اپرچونٽيز هجن ته هو پنهنجي ايڪسپرٽائيز هتي يوز ڪندا ۽ توهان جي ملڪ کي ڪنٽريبيوٽ ڪندا. نمبر ٽو جڏهن توهان ڏسو نه دنيا هاڻي انرجي جي جيڪا ڳالهه هلي ته مين شيء آهي جيڪا انرجي آهي ته توهان وٽ پاور آهي هر شيء جيڪو آهي سو توهان انڊسٽري به هلائي سگهو ٿا گهر ۾ بجلي به هوندي سڀ ڪجهه به هوندو دنيا هاڻي جيڪو آهي سو وڃي ٿي الٽرنيٽو انرجي ڏي that مين ڪي توهان جا ايون اهي ملڪ جيڪي فاسل فيول پيدا ٿا ڪن اهي هن وقت ونڊ انرجي ڏي ٿا وڃن اهي سولر انرجي ڏي ٿا وڃن اهي ڪلين انرجي ڏي ٿا وڃن. پاڪستان اڄ به ڪول بيسڊ جيڪا سو انرجي پيدا ٿو ڪري جيڪا سڀ کان ڊرٽي سورس آف انرجي دنيا ۾ مڃيو ٿو وڃي. پاڪستان اڄ به جيڪو آهي سو ڪوئلو ڪوئلي مان جيڪا بجلي ٿو ٺاهي. هاڻي ان مان توهان اندازو لڳايو ته جيڪو توهان جو ڊسيشن ميڪر ويٺو آ اهو ڇا ٿو سوچي ان جي ذهن ۾ ڪهڙي جيڪو آ سو ڳالهه ويٺي آ ته دنيا جڏهن ريونٽ ٿي ڪري جيڪو آ سو ڊرٽي سورسز آف انرجي کي ۽ توهان ويٺا اڄ جيڪو آ سو اهي سورس ٿا لڳايو باوجود ان جي ته اهو سروي ٿي چڪو آ ته صرف اسان جا جيڪي مطلب جهمپير ۽ جيڪو آ سو مانجهند ۽ جتي اهي علائقا آهن ان مون 50,000 ميگا واٽ توهان رڳو ونڊ انرجي پيدا ڪري سگهو ٿا ان کان سواء جيڪو سولر انرجي جو توهان جو آهي مطلب ڪيپيسٽي اها تمام گهڻي آهي ان کان سواء ٻيا جيڪي ڪلين سورس آف انرجي توهان جا آهن توهان ايون سمنڊ جي ڇولين مان سٺي ڪلين انرجي جيڪو آهي سو پيدا ڪري سگهو ٿا اهي جيڪي توهان جا سورسز آهن ان مان توهان ڪلين انرجي پيدا ڪري توهان نه صرف نه صرف جيڪو توهان آئل امپورٽ تي جيڪو ڏسو ڊالر جو سڀ کان وڌيڪ جيڪو پاڪستان بل پي ڪندو اهو ڇا هوندو آهي اهو توهان جيڪو تيل گهرائيندا آهيو جنهن مان توهان بجلي ٺاهيندا آهيو جڏهن ته توهان وٽ پنهنجا ونڊ انرجي جا ڪاريڊر موجود آهن توهان نه صرف انهن کي يوٽيلائيز ڪري جيڪو توهان امپورٽ ڪري جيڪو ڊالر خرچ ٿا ڪيو ۽ وڃايو ٿا ۽ پوء I M F کان ويهي توهان جيڪو آهي سو بيگنگ ٿا ڪيو مطلب ته اسان کي جيڪو آهي ڏيو ڊالر ته اسان ڪجهه ملڪ هلايون ڇو ڄڻ جڏهن توهان جي پنهنجي افيشنسي ڪانهي ڪا، جڏهن توهان جو ڪو پلان ڪونهي ڪو. بلڪل منظور صاحب ان ٽيپڊ ريسورسز جو اسان وٽ هڪڙو سمنڊ آ ۽ جيئن منظور صاحب جهڙا ايڪسپرٽس آهن انٽيليڪچوئلز آهن اهي اها ڳالهه ڪندي ٿڪجن نه ٿا ته اسان وٽ ڇا ڇا نه موجود آهي ۽ اسين جيڪڏهن چاهيون پوري ول سان ته ڇا نه ٿا ڪري سگهون هن ملڪ جي لاء. ڊاڪٽر ايوب صاحب سان به رابطو بحال ٿيو آهي. ڊاڪٽر ايوب صاحب آپ سي پهلي بات هئي ميان عظيم صاحب سي، منظور چانڊيو صاحب سي اور ميان صاحب کا يه فرمانا ٿا ڪه پاليسيز کا تسلسل نه هونا به ايڪ بهت بڙا ريزن هي جس ڪي وجه سي هم جو چيزين جو ٽارگيٽ سيٽ ڪرتي هين ان ڪو پورا نهين ڪر پاتي. اس ڪي ساٿ ساٿ منظور صاحب ڪو آپ ني سنا وو ان ٽيپڊ ريسورسز ڪي بات ڪر رهي هين. آپ ڪيسي ديکتي هين ان ساري صورتحال ڪو؟ ڪجھ ايڪسپرٽس ڪي يه ڀي راء سامني آ رهي هي ڪي ايڊوڪ جو ميجرز هم ليتي هين اور ڪجھ دير ڪي ليي ڪجھ ٽيمپرري چيزون ڪو هم سهارا بنا ليتي هين ان سي همين بهرحال جان ڇڙاني هوگي اگر معيشت ڪو رائيٽ ٽريڪ پر لانا هي. ديکهين ان ٽيپ ريسورسز ڪي ڀي بات اور پاليسيون ڪي تسلسل ڪي ڀي بات يه ساري باتين جهان جا ڪي مرج هوتي هين جو جس چيز ڪا ليڪنگ هم ڪر رهي هين وو هي همارا جو انسٽيٽيوشن هي پلاننگ ڪميشن جو سينٽرل رول جس ڪو پلي ڪرنا چاهيي. بجٽ ڪي وقت آپ ديکهين ڪسي ڀي بجٽ مين اس ڪو ڪوئي رول نظر نهين آتا وو بلڪل غائب هوتا هي. جو ان ٽيپ ريسورسز ڪي پلاننگ هي پوري ملڪ ڪي پلاننگ هي جو اس اداري ڪا بيسڪ ڪام هي وو يه هي ڪي يه لانگ ٽرم آپ ڪو پلان ديتا هي اب 2030 مين ڪيا هوگي معيشت 35 مين ڪيا هوگي 25 مين ڪيا هوگي ڦر جو 5 يئرس پلان هي جس ڪو آپ ميڊيم ٽرم ڊيولپمينٽ فريم ورڪ ڪها جاتا هي جو 5 ساله اڪنامڪ پلان ڪهلاتا ٿا جو وو ڀي پلاننگ ڪميشن بناتا هي اور سب سي بڙا اس ڪا رول يه هوتا هي اس اداري ڪا ڪي ملڪ مين جو ڊفرنٽ منسٽريز هين جس مين ڪامرس ڪي منسٽري هي، انڊسٽريز هي، ايف بي آر هي، فنانس منسٽري هي، ان ڪي درميان ڪوآرڊينيشن ڀي اس اداري ڪي ذمه داري هوتي هي اور سب سي بڙھ ڪر يه ڪي جو تين ڊفرنٽ ٽيئرز هين گورنمينٽ ڪي يعني فيڊرل گورنمينٽ، پروونشل گورنمينٽ اور ڦر لوڪل گورنمينٽ ان ڪي ان ڪي جو ڊيولپمينٽ پلاننگ هوتي هي اس ڪي ڪوآرڊينيشن ڀي اس اداري ڪي ذمه داري هي. ليڪن بجٽ جب بن رها هوتا هي تو هم ديکتي هين يي جو مين اداره هي جس ني 5 سال ڪي ٽارگيٽ ديي ٿي بجٽ ڪي ڀي 5 سال ڪي ٽارگيٽ جب بجٽ آتا هي تو آپ پلاننگ ڪميشن ني 5 سال ڪي جو ٽارگيٽ ديي هين ريونيو ڪي ايڪسپينڊيچرز ڪي ڊيولپمينٽ ڪي آپ ڪسي ڀي سال ڪي بجٽ ڪو اس سي ڪمپيئر ڪرين تو ڪڀي ڀي ايسا نهين هوتا ڪي منسٽري آف فنانس اس ڪي 5 ساله ٽارگيٽ ڪو ڪڀي ديکتي ڀي هي. وو بلڪل منسٽري آف فنانس ڪا جو بجٽ آ رها هي وو اپني علحده سي ايڪ ڊائريڪشن مين آ رها هوتا هي ڪوئي ڪوآرڊينيشن نهين هوتي ملڪ ڪو ڪس طرح سي آگي لي جانا هي پاليسي ميڪنگ تو پلاننگ ڪميشن ڪا ڪام هي نا ڪيا پاليسيز بنائي جا رهي هين ڦر پاليسيز مين مانيٽري پاليسي مين فسڪل پاليسي مين انويسٽمينٽ پاليسي مين ڪيا ڪوآرڊينيشن هي پروونس اور فيڊرل گورنمينٽ مين ڪيا ڪوآرڊينيشن هي يي ظاهر هي پلاننگ ڪميشن ڪي ڊاڪومينٽس ڪي حد تڪ تو يي ضرور هوتا هي. ليڪن جب بجٽ آتا هي تو وو سب غائب هو جاتي هين چيزين. ابهي اس بجٽ مين ايسا لگتا هي ڪي بلڪه اب منسٽري آف فنانس بهي نهين اب آپ ديکين بجٽ ڪي پريپيرشن ڪا جتنا ڪام هو رها هوتا هي جو بجٽ بن رها هوتا هي پرنٽس هوني سي لي ڪر ڪي ٽارگيٽ تڪ وو منسٽري آف فنانس مين بهي اب تو نهين هوتا وو ايف بي آر مين هو رها هوتا هي. آج صبح جب بتايا جا رها ٿا ڪي جب اسمبلي مين بجٽس ڪي جو ڊاڪومينٽ گئي هين جو پوري اسمبلي مين تمام ميمبرس ڪو ديي جاتي هين ڪي وو اس ڪو ريويو ڪرين تو وو ايف بي آر ڪي لوگ ان ڪو وو ڊاڪومينٽ اسمبلي مين پهچاني گئي ٿي. ايف بي آر ڪا ڪام ٽيڪس ڪليڪشن هي صرف ٽيڪس ڪليڪشن. بجٽ مين صرف ٽيڪس ڪليڪشن نهين هوتي وو اس ڪا ايڪ پارٽ هوتا هي. بجٽ مين نان ٽيڪس ريونيو ڀي هوتي هين. بجٽ مين تمام منسٽريز ڪي ايڪسپينڊيچر ڀي هوتي هين. اس مين تمام ملڪ ڪي تمام ادارون ڪي جو ڊيولپمينٽ هوتي هي ڪنسٽرڪشن، اڪنامڪ ڪوريڊورز ڪي هائي ويز، ٽيلي ڪام، انفراسٽرڪچر ڪي ڊيولپمينٽ وو سب بجٽ ڪا حصه هوتي هين ڦر فرانسڪ بجٽ ڪا حصه هوتي هي ڪتنا پئسا جو هي وو بينڪ سي آئي گا ڪتنا ايڪسٽرنل بارگنگ هوگي ڪتنا جو هوگا اس مين ڪنٽريبيوشن ڊوميسٽڪ بارونگ سي ڪيا جائي گا بينڪ سي لون ليا جائي گا ڪتني بانڊ اشو ڪيي جائين گي ليڪن يي ساري جو ڪام هوتا هي بجٽ سي رليٽڊ يي ايف بي آر مين ڪيون هوتا هي يي سمجھ سي باهر هي ميري. ڪي ابهي ايف بي آر ڪا رول تو صرف ٽيڪس ڪي ڪليڪشن تڪ هونا چاهيي جب تڪ بجٽ ڪي ايڪسرسائز پراپر جن ادارو ڪا ڪام هي جب وو اداري هي بجٽ نهين بنائين گي اور ان سب ڪا ڪام ايف بي آر مين هو رها هوگا تو ڦر پاليسيز ڪا تسلسل تو ناممڪن هو جائي گا نا پاليسيز ايف بي آر مين پاليسي ايف بي آر ڪا پاليسي ساز ادارا هي نهين هي نا ايف بي آر ڪا ڪام هي نهين هي پاليسيز بنانا ڦر پاليسيز ڪا تسلسل ڀي نهين هوگا ڊيولپمينٽ ڀي نهين هوگي. جو آپ ڪي ان ٽيپڊ ريسورسز هين ان ڪو ڀي آپ يوٽيلائز نهين ڪر سڪين گي اور سب سي بڙھ ڪر يي ڪي پروونسز مين اور فيڊريشن مين ڪوئي ڪوآرڊينيشن ڀي نهين هوگي ڦر. ويري رائٽلي سيڊ ڊاڪٽر ايوب صاحب اور اس پر ضرور هم باقي پينلسٽ سي ڀي ضرور راء لين گي اس ڪي ساٿ ساٿ. कल क्योंकि सिंध जो बजट है सिंध सूबे की वो भी पेश हो रही है, उसके हवाले से आप कुछ बताना चाहेंगे, हमें क्या कहेंगे सिंध बजट के लेकर? जो डेवलपमेंट एक्सपेंडिचर का यानी पीएसडीपी का जो टारगेट है पूरे साल का, वो फेडरल गवर्नमेंट को दे दिया है, वो ट्रांसफर हो गया है। अब जो दो तीन चीजें जो आएंगी सिंध के बजट के हवाले से, मैं पहले भी पिछले सालों में भी यही चीज डिस्कस करता रहा हूँ कि देखिए अभी वर्ल्ड बैंक की एक रिपोर्ट आई है, उसमें ये बात बिल्कुल वाज़ेह तौर पे बताई गई है कि जो टैक्सेस की कलेक्शन है वो टैक्स उसमें जो शेयर बनता है फेडरल गवर्नमेंट का वो 46 बनता है, बाकी प्रोविंसेस का बनता है। लेकिन जो एक्सपेंडिचर है पूरे मुल्क में जो एक्सपेंडिचर हो रहे हैं health, education, law and order, defence, security, उसमें 67% एक्सपेंडिचर सिर्फ फेडरल गवर्नमेंट कर रही है, सूबे उसमें पार्टिसिपेट नहीं कर पा रहे हैं या नहीं कर रहे हैं। तो प्रोविंस पर एक जिम्मेदारी आज होती है कि इसमें उनको जो मौजूदा हालात चल रहे हैं, ये क्राइसिस पीरियड है, इसमें तमाम प्रोविंसेस को फेडरल गवर्नमेंट का साथ देना होगा। सिंध इस लिहाज से चलें खुशकिस्मत सूबा है कि डेवलपमेंट का इन्होंने अपने प्लान सबसे पहले सबमिट कर दिए हैं, that's right. दूसरा ये कि जब हम कंपेयर करते रहे हैं, हिस्ट्री ये बताती है बजट की कि जब बिटवीन the province हम इंटर प्रोविंस कंपेरिजन करते हैं बजट्स का, तो सिंध में बहरहाल बहुत बड़ा जो फोकस है सिंध हुकूमत का हमेशा से रहा है वो हेल्थ पर रहा है। दूसरे सूबों में भी हेल्थ पर फोकस रहता है, लेकिन सिंध में ख़ास तौर पे वो एक नज़र आता है। और सिंध का जो हेल्थ एक्सपेंडिचर है वो as percentage of total expenditure सबसे ज़्यादा होता भी है और वो नज़र भी आता है डेवलपमेंट एक्सपेंडिचर में। और इसमें मेरा ख्याल है कुछ फेडरल गवर्नमेंट को यहाँ सिंध के साथ कंट्रीब्यूट भी करना चाहिए, क्योंकि सिंध का ये नहीं कि एक्सपेंडिचर ज़्यादा होता है, बल्कि एक चीज़ बड़ी इम्पोर्टेंट चीज़ है कि सिंध का जो हेल्थ का एक्सपेंडिचर होता है वो जिन अदारों में कंज्यूम होता है, जहाँ कंज्यूम होता है, तो सिंध में क्योंकि पाकिस्तान के इंडस्ट्रियल हब है, बड़े शहर हैं, तो तमाम मुल्क की जो पॉपुलेशन होती है उससे सिर्फ ये नहीं कि सिंध की पॉपुलेशन फ़ायदा उठाती है, उससे पूरे पाकिस्तान को फ़ायदा होता है। जो भी यहाँ रहता है आर्जी तौर पर या मुस्तकिल तौर पर, वो ज़ाहिर है सबके फ़ायदे में जाता है। तो अच्छा है इनका फोकस हेल्थ एक्सपेंडिचर पे एप्रिशिएट करना चाहिए। लेकिन एक चीज़ हमेशा से एक गैप नज़र आ रहा है, वो ये कि मैं बार बार ये बात करता रहा हूँ कि सिंध को एक चीज़ से फ़ायदा उठाना चाहिए। एक ग्लोबल प्रैक्टिस है, वर्ल्ड बैंक इसके फिगर भी देता है कि आफ्टर सोवियत यूनियन पूरी दुनिया में एक वे ऑफ डेवलपमेंट अडॉप्ट किया गया है which is called as public private partnership, not participation, partnership. Partnership में ये होता है कि गवर्नमेंट खर्चा नहीं करती है, लेकिन उन प्रोजेक्ट में प्राइवेट सेक्टर से कहा जाता है कि वो इन्वेस्ट करे जिनमें प्राइवेट सेक्टर डरता है कि उनकी चीज़ या तो सेल नहीं हो पाएगी या रिकवरी नहीं हो पाएगी। तो रिकवरी गवर्नमेंट इंश्योर करती है कि हम करा के देंगे, आप आएँ, हाईवेज बनाएं, दूसरे एनर्जी बनाएं, प्रोड्यूस कर रहे हैं, ट्रांसपोर्ट में आप आएँ, रिकवरी का मसला होगा तो गवर्नमेंट उसकी हेल्प करेगी, टैक्सीज में गवर्नमेंट उनको इंसेंटिव प्रोवाइड करेगी। सिंध में पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप पर काम नहीं किया गया, पार्टिसिपेशन पे काम किया है। सिंध गवर्नमेंट प्राइवेट सेक्टर के साथ मिलकर खुद अपने पैसे भी इन्वेस्ट करती है, लेकिन वो एक अलग चीज़ है, ये एक अलग चीज़ है। पार्टिसिपेशन में अगर सिर्फ प्राइवेट सेक्टर को इन्वेस्टमेंट के लिए सिंध में पार्टिकुलरली मैं इसलिए कह रहा हूँ कि इस पर फोकस करें कि पाकिस्तान का जो बड़ा प्राइवेट सेक्टर है, जो बड़ी इंडस्ट्री है, जो बड़े फाइनेंशियल इंस्टीट्यूशन है, वो सब सिंध में है, उनके सबके हेड ऑफिस सिंध में, तो सिंध में उससे बहुत बड़ा फायदा उठाया जा सकता है। ठीक डॉक्टर साहब, बहुत शुक्रिया, आपने तफ़सीली बताया कि सिंध में जेका ॻाल्हि मंज़ूर साहब डॉक्टर साहब कई त पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप ते इनखे वञिणो पवंदो ऐं सोचणो पवंदो। अॻु पार्टिसिपेशन नज़र आई पर पार्टनरशिप वारो जेको ऑप्शन आहे उहो तमामु घणी सुठी वरी अपॉर्चुनिटी थी सघे थो। जी बिल्कुलु सही, इन ते बि ॻाल्हायूं था। मां रुॻो एतिरो अर्ज़ु कयां त जेका बजट मेकिंग आहे इहो को न FBR जो कमु आहे, न मिनिस्ट्री ऑफ फाइनेंस जो कमु आहे, न गवर्नमेंट जो कमु आहे। बजट आवाम जे लाइ ठहंदी आहे ऐं बजट जंहिं पैसे ते ठहंदी आहे उहो आवाम जो पैसो हूंदो आहे, यानी तव्हां ऐं मां जेका टैक्स ॾिनी आहे उन ते बजट ठहंदी आहे ऐं बाक़ी कुझु ॿाहिरां जेका गवर्नमेंट वठंदी आहे। तंहिंजे करे बजट मेकिंग हमेशह आवाम जी पार्टिसिपेशन सां थियणु खपे। जॾहिं बि बजट ठहे त आवाम खां पुछो वञे त तव्हांखे छाजी ज़रूरत आहे, छो त पैसो उन्हनि जो आहे। तव्हां जेको पैसो ॾिनो आहे उहो असां कीअं खपायूं, बजट इन खे चइबो आहे। दुनिया जा कुझु मुल्क आहिनि जेके इन मॉडल ते कमु कयूं था। हाणे अचूं था जेको तव्हां सिंध जे हवाले सां पुछो, ته بلڪل صحيح آ هن ۾ پبلڪ پرائيويٽ پارٽنرشپ سنڌ ۾ هڪڙو ڊپارٽمينٽ موجود آ ۽ انهن ڪجهه جيڪو آ سو پبلڪ پرائيويٽ پارٽنرشپ جي تحت ڪجهه پراجيڪٽ ڪيا به آهن ۽ ڪجهه جي بڊنگ جيڪو آ سو اڄڪلهه هلي ٿي هو ڪرڻ چاهين ٿا شايد جيڪا ڪراچي ۾ ييلو لائين آ اها هو پبلڪ پرائيويٽ پارٽنرشپ سان ٺاهڻ چاهين ٿا. ان کان سواء ان جو هڪڙو ڪامياب ماڊل جيڪو آهي هي حيدرآباد ميرپورخاص جيڪو هنن روڊ ٺاهيو اهو آهي پبلڪ پرائيويٽ پارٽنرشپ سان هي انڊسٽرلائيزيشن به ڪن ۽ جيڪي تان جا جيڪي هي اڪنامڪ فري زون سنڌ ۾ جيڪو سجيسٽ ٿيا آهن سالن کان ٻڌندا ٿا اچون سالن کان جيڪو آهي پڙهندا ٿا اچون ته اهي به جيڪو آهي ڊولپ ٿيڻا آهن ڪجهه سي پيڪ کي ڏنا اٿن اهو سي پيڪ وارو مرحلو ته پنهنجي جاء تي رهجي ويو ته انهن کي به پبلڪ پرائيويٽ پارٽنرشپ جي تحت ڊولپ ڪري سگهجي ٿو جيڪو به جيئن سائين ڳالهه ڪئي بلڪل صحيح ڳالهه ڪئي ته اهي هتي جيڪو آهي سنڌ ۾ موجود آهن اهي ماڻهو جن وٽ ايترو جيڪو آهي سو ناڻو آهي جيڪي گورنمينٽ سان پارٽنرشپ ڪري مختلف جيڪو آهي سو پراجيڪٽس تي ڪم ڪري سگهن ٿا اهي جيڪو آهي سو انرجي جي پراجيڪٽس ۾ به ڪم ڪري سگهن ٿا اهي تان جي اوور آل جيڪا تان جي ماڊرنائيزيشن آهي ان جي حوالي سان به ڪري سگهن ٿا ايون سنڌ گورنمينٽ کي پاڻ کي جيڪو آهي سو ماڊرن ٿيڻ کپي هو پاڻ کي جيڪو آهي سو ٽيڪنالاجي جي هليا وڃن ۽ آٽوميٽڪ سسٽم تي اچي وڃن آرٽيفيشل انٽيليجنس جي ذريعي هتي تمام گهڻي گورنمينٽ جا ڪيئن جيڪو آهي ريفارم ڪجن اگين اها ئي ڳالهه آهي ته هي جيڪي به جيڪي آهن شيون اهي تڏهن ٿي سگهن ٿيون جڏهن توهان جا ڊسيشن ميڪرس توهان جا جيڪي حڪمران طبقا آهن انهن جو ويزن ڇا آهي انهن جون نيتون ڪهڙيون آهن اهي ڪرڻ ڇا ٿا چاهين. ڪرڻ ڇا ٿا چاهين بلڪل صحيح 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 ڳالهه پيا ڪيو اوهان ظاهر آهي ايڪسپرٽس ٽيڪنيڪل جيڪي ماڻهو آهن اهي سوليوشنس ٻڌائي سگهن ٿا، تجويزون ٻڌائي سگهن ٿا پر ڊسيشن ميڪرس، پاليسي ميڪرس جيڪي ڊوئرز آهن يعني جيستائين هو ڪندا ڪونه ته ظاهر آهي اهي سڀ شيون انهن جي ڪا لفظن کان وڌيڪ انهن جي ڪا اهڙي اهميت ڪونه رهندي. ميان عظيم صاحب آپ ڪي طرف آئون گي چند هي منٽ هين اس ڪي بعد پھر وو باضابطه اجلاس بھي شروع ھوني والا ھي بجٽ ڪا آپ سي ضرور آخر مين يي ھم سننا چاھين گي بھت باتين ھوئي يھان پر ڪس طريقي سي ھم ڪيا ڪيا نھين ڪر سڪتي ڪيا ريسورسز ھماري پاس موجود نھين ھي ليڪن بات پھر وھي آ جاتي ھي ڪي ڪرني والي ڪتنا اس ڪو سنجيده ليتي ھين اور ايڪ سوال يي بھي بڙا اٺتا ھي ڪيونڪه وو ديکا گيا ھي ڪي جب مشڪل وقت ھو تو پھر اپرچونٽيز بھي اس سي جنم ليتي ھين تو ابھي يي بھي ذڪر ھوا يھان پر ڪي اتفاقن ھم ديکتي ھين ڪي يھان پر اتحادي گورنمينٽ ھي تو صوبو مين بھي بڙا ايڪ اڇي سپورٽ آپ ڪي پاس موجود ھي تو ڪس طريقي سي اس سپورٽ ڪو يوٽيلائز ڪرتي ھوئي اس مشڪل وقت سي نڪلني ڪي ليي حڪومت پلان ڪر رھي ھي. دیکھیں اس میں سب سے پہلے ابھی میں نے دونوں بھائیوں کی جو گفتگو سنی ہے، ایک تو انہوں نے یہ کہا کہ جی ایف بی are کا جو ہے وہ تعلق نہیں ہے کہ کوئی بجٹ بنانے میں، تو ایف بی are budget بناتے نہیں ہیں۔ ایف بی are کے ساتھ ہم یہ تو مشورہ کر سکتے ہیں کہ ایف بی are جو ٹیکس کلیکٹ کرتے ہیں اس میں ان کو کیا پریشانی ہے، مزید ہم اس کو ٹیکس کلیکٹ کرنے کے لیے کیا پلاننگ کر سکتے ہیں اور کیا ہونا چاہیے، تو یہ تو اس حد تک بات ہے۔ باقی یہ بات ہے، آپ دیکھیں پاکستان کا جو ایک سب سے بڑا پروجیکٹ تھا پاکستان کے اندر، جو گیم چینجنگ ہم کہہ رہے تھے کہ پورے پاکستان کا جو معاشی بحران اس وقت تھا وہ تھا 2013 اور 18 کے درمیان ایک پروجیکٹ بن رہا تھا جس کو سی پیک ہم کہتے تھے۔ تو سی پیک ایک ایسا پروجیکٹ تھا کہ جو اس پاکستان کے لیے نہیں پورے خطے کو ایک ترقی کی راہ پہ گامزن کرنے کے لیے وہ پروجیکٹ کے اوپر کام ہو رہا تھا۔ اس پروجیکٹ کو رول بیک کرنے کے لیے پوری کوشش کی گئی اور وہ نہ اس میں کامیاب ہوئے، لیکن اس کو سلو کر دیا گیا۔ اس کے بے شمار اور خارجہ انوالومنٹ کو مد نظر رکھتے ہوئے اس سی پیک کو ختم کرنے کی بھی کوشش کی گئی۔ تو جو ملک کے سب سے بڑے اس وقت خیر خواہ بنے ہوئے تھے، وہ پارٹی جو اللہ تعالیٰ نے ہمارے سامنے اس کا انجام جو ہمارے سامنے آیا ہے، تو آپ دیکھیں اگر وہ سی پیک کنٹینیو 2023 تک اسی سپیڈ سے وہ سی پیک کے اوپر کام ہوتا رہتا تو اس وقت پاکستان کے معاشی حالات اس طرح کے نہیں ہونے تھے۔ یہ سب سے بڑی اس پارٹی کی غلطی تھی جس نے یہ پاکستان کی عوام کو اور پاکستان کو نقصان دیا ہے۔ دوسرے نمبر پہ جو 4 سال میں ہمیں نقصان ہوا ہے، یہ ساری باتیں، ساری ذمہ داری کہ میں بار بار جو بات کرتا ہوں یہ اس لیے کرتا ہوں کہ جو پچھلے 4 سال گزرے ہیں پی ٹی I کے، اس میں आप देखें कि जो कर्जों में हमें और इन्होंने दलदल में हमें फंसाया है, और वो जो कर्जे इन्होंने पाकिस्तान की हिस्ट्री में सबसे ज़्यादा इन्होंने कर्जे लिए हैं जो हम अदा करने के लिए जा रहे हैं, और आईएमएफ के साथ तमाम मुआहदे इन्होंने किए जो मुआहदे हम पूरे करने के लिए जा रहे हैं, और आईएमएफ के साथ जो इन्होंने गलत मुआहदे किए थे और वो गलत मुआहदे साबित हुए कि उन्होंने पाकिस्तान अवाम को नुकसान दिया है, पाकिस्तान को नुकसान दिया है। लेकिन कोई बात नहीं है, हमें जब भी हुकूमत मिली है तो इसी तरह हम इस मुल्क को इंशाअल्लाह तरक्की की राह पे गामज़न करते रहेंगे और कोशिश यही करेंगे कि अवाम को किस तरीके से बेहतर रिलीफ मिले। और अवाम जब तक अवाम तरक्की नहीं करेगी, अवाम के मसाइल हल नहीं होंगे, अवाम की किचन प्रॉब्लम हल नहीं होगी, और ये खाने पीने की अशिया जो हैं इनके रेट नीचे नहीं आएंगे, तो मुल्क भी तरक्की नहीं कर सकता। ठीक मियां अज़ीम साहब, बहुत उम्दा बात। और जाहिर है हर दौर का जो भी अवाम के सामने जो चीज़ें होंगी वही उनको ही दोहराया जाएगा, उनको ही गाया जाएगा। Actions speak louder than words. नाज़रीन, इन ई पॉइंट सां असीं शुरू गुफ्तगू जो आगाज़ बि कयोसीं, असां ख़तमु कंदासीं। ज़ाहिर आहे जेके बि एक्शन्स कंहिं बि गवर्नमेंट जा हुजनि था, उहा गवर्नमेंट जेके बि दावाऊं करे, उहा गवर्नमेंट जेको बि ॿुधाए त पोयनि जेके असां खां अॻु रहिया उन्हनि छा छा करे विया, पर बहरहाल उन्हनि जा एक्शन्स पाण ॻाल्हाईंदा। अॼु जेके हुकूमत में आहिनि इन्हनि जा एक्शन्स बि ॻाल्हाइनि था ऐं अॻियां बि जेके एक्शन्स हूंदा उहे ॻाल्हाईंदा। दावाऊं जेके हूंदियूं उनजी हक़ीक़त बि उन्हनि एक्शन ज़रिए पधरी थींदी। बहरहाल असीं अव्हांखे अपडेट करण जो सिलसिलो जारी रखंदासीं ऐं हिन वक़्त ताईं जेके अपडेट साम्हूं अचनि पिया त अञा ताईं नाज़रीन बजट इजलास जो आग़ाज़ न थी सघियो आहे। ॼाणाए पियो वञे त अञा वधीक कुझु देरि लॻंदी, जंहिंखां पोइ बजट इजलास थींदो, जंहिंमें नाणे वारो वफ़ाक़ी वज़ीर नए माली साल जी नाज़रीन बजट पेश कंदो, जंहिंमें ॿुधायो पियो वञे त 6000 अरब रुपयनि जो ख़सारो आहे। हिकु ॾुखी बजट आहे, हिकु मिक्स बजट, एक्सपर्ट्स हुनखे करार ॾियनि पिया त ही मिक्स बजट हूंदी, रियलिस्टिक घटि हूंदी। इलेक्शन जो साल आहे, इन करे हुन में घणा पॉपुलर मेजर्स बि नज़र ईंदा। त बहरहाल कुझु घणियूं उमेदूं नथियूं रखी सघिजनि, पर ॾिसूं त वधीक फर्दर बजट्स जा फिगर्स छा था ॿुधाइनि। अव्हांखे अपडेट करण जो सिलसिलो जारी रखंदासीं। नाज़रीन, हिन वक़्तु जेके सेगमेंट में मूंसां गॾु गेस्ट मौजूदु हुआ, मंज़ूर चांडियो साहिबु, मियाँ अज़ीम साहिबु, डॉक्टर अयूब महर साहिबु, उन्हनि जी तमामु घणी महिरबानी जिन वक़्तु कढियो, गुफ्तगू में हिसो वरितो। हीअ ट्रांसमिशन असांजी जारी रहंदी। मुख़्तसिर ब्रेक था वठूं, ब्रेक खां पोइ बि कंटिन्यू रखंदासीं।